सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां ऐं जाफ़र मेमून अवां सां मुखातिब आहियां। काल्ह जोई शहर में साईं अहमद ख़ान मदहोश जेको सिंध जो नामियारो शाइर ऐं उन सां गॾोगॾु सुगड़ बि हो, उन जी 6वीं वरसी सिंधी अदबी संगत जे तरफ़ां मल्हाई वई आहे। हीअ वरसीअ जो प्रोग्राम असां चाहियूं था त हिन जी जेका रेडियो रिपोर्ट आहे उहा अवां ताईं रखूं। हिन वरसीअ में जिते शाइरी थी आहे उते साईंअ जे हवाले सां मुख़्तलिफ़ अदीब दोस्तनि जा लिखियल जेके मक़ाला आहिनि उहे बि अॼोकी हिन रिपोर्ट में शामिल आहिनि। तंहिं करे अचो त संदसि हीअ 6वीं वरसी जो जेको प्रोग्राम आहे उन जी रेडियो रिपोर्ट ॿुधूं। भक्तनि जे दीवाननि जो मलंगनि जो अदब कर ए यार असां इश्क जे बंधन जो अदब कर। हाणे मां असांजे सिंधियत जी शाइर जोई जो ख़ूबसूरत ऐं अलबेलो शाइर खादम जिस्कानी खे गुज़ारिश कंदो अचे ऐं तव्हांजो मक़ालो कर। खादम जिस्कानी ईदूं मल्हाए जनिया ॾियारियूं मल्हाए जन, ईदूं मल्हाए जनिया ॾियारियूं मल्हाए जन, वचन जे रूप में हिते यारियूं मल्हाए जन। के चार टहक हा को उंगलियुनि जो रोग हो, गुंदियल वही कहिड़ियूं सारियूं मल्हाए जन। ऐं अहमद ख़ान मदहोश ते मक़ालो आहे जंहिंजो उनवान आहे अदबी लॾे में निंढड़ पाए वारो वेठा। अॼु सिंधी अदबी संगत छाप जोई खे फ़ख़्रु आहे त हिकु दिलेराना फ़ैसिलो करे निजी अदबी कद पाठ मुताबिक़ सिंध जे हर शाइर साईं अहमद ख़ान मदहोश जी 6वीं वरसी जो प्रोग्राम रखियो आहे। न त असां वटि अॼुकल्ह उहो बि आम थी वियो आहे त हिते वरसियुनि जी आड़ में अक्सर यारियूं मल्हाई वेंदियूं आहिनि। जे रस्म खे असां जोड़ण जी कोशिशि कई आहे ऐं अदबी संगत जो अलॻि हिकु मान ऐं तराज़ू रखियो आहे जेको सिर्फ़ु अदबी हैसियत वारो ई रहे थो। मूंखे ख़बर नथी पए त मां हिन मदहोश जी वरसी जे मौक़े ते किथां शुरूआति कयां। मुंहिंजे कलम में त उहा सफ़ीन आहे जो मदहोश खे भेटारे सघे। मुंहिंजे ख़्याल में उन अमल जे करे मदहोश जी शख़्सियत ते को बि फ़र्क़ु न पियो हूंदो, पर अदबी संगत जोड़ी जे बारे में उन बाबति कुझु तबका पाण में ज़रूरु कंदा हूंदा जेको अदबी संगत लाइ हिकु सुठो सवाल आहे। मदहोश सां हुन जूं काफ़ी सारूं सराहिया आहिनि जिन जो ज़िक्र हिते न करणु मुनासिब थींदी। मुंहिंजे ज़हन जी मेमोरी कार्ड में अञा बि उहे पल सेव थियल आहिनि त शायदि 2003 या 4 जो वक़्तु हो जॾहिं मां बेरोज़गार हुअण सबबि पाड़े में ई हिकु नंढो दुकान खोलियो ऐं आणी ऐं चाढ़ीअ वारे में बदिलो। उन दौरान साईं अहमद ख़ान मदहोश
मूंसां कचहरी करण लाइ उन नंढड़े दुकान ते ईंदो हो त हमेशह चांहि थेली में वठी वेंदो हो, जंहिंखे अक्सर मुंहिंजो वालिद साहिबु एतिराज़ कंदो हो ऐं मूंखे चवंदो हो त साईं सां चांहि घुराईंदो आहियूं, शर्म कोन थो थिए, कॾहिं चयाल खे चांहि पीआरबी आहे या पीबी आहे? पर बाबा साईं खे अहमद ख़ान बदोश साईं हमेशह साॻियो जवाबु ॾेई करे लाजवाब करे छॾींदो हो त अला बख़्श ॿुध असांजी चांहि वारी यारी कोन्हे, अॼु बि यारी आहे। तंहिंखां पोइ मुंहिंजे वालिद साहिब साईं खे को बि जवाबु न ॾेई सघंदो हो। मुंहिंजे ख़्याल में अहिड़े पुलिस वारे माण्हू खे आङुरियूं करणु कुझु अजीब हो। हिते ई मुंहिंजे गज़ल जा चंद अशार जेके मूंखे यादि अचनि था त जीत ते मुड़के ऐं सुड़के हार ते, जीत ते मुड़के ऐं सुड़के हार ते, वक़्तु नाहे मनंदड़ जे ॿार ते, नफ़रतुनि जो को बि वेड़ी कोन आहे, आङुरियूं सारियूं सॼनि थियूं प्यार ते। ॿी सारोड़ी जेका साईं जी शादी मूंखां विसरे 2004 साल में ही साॻियो धनारो महीनो रमज़ान जो शायदि ॾींहुं वॻो हो त साईं खे गवर्नमेंट तरफ़ां शायदि का आश थी वई त बेरोज़गार नौजवान जेके शाइर आहिनि उन्हनि जा नाला ॾियो ऐं उन्हनि खे असां वज़ीफ़ो ॾींदासीं। उन दौरान बि साईं मूं वटि पाण हली आयो ऐं मूंखे चयईं त शनाख़्ती कार्ड जी कापी ॾेई। मां साईं सां हुजूं मतिलबु उनखे इम्तिहान चयो त साईं ईद ते पंज सौ ॾिया वोट में कुर्ब वारी कावड़ में चयईं त अरे लूसी भला थींदा चई कापी ॾे। पोइ इंग्लिश में मुंहिंजो ऐं इब्राहिम मला जेको हाणे सिंधियत में शाह जो सेक्रेटरी आहे उन ॻाल्हि जो जहिड़ो जाॻंदो गवाह आहे। ऐं असांखे जॾहिं ईद खां 2 ॾींहं अॻु बेरोज़गारी जे आलम में 3000 रुपया मिलिया त मन ई मन में साईं खे अलाए केतिरियूं दुआऊं ॾिनियूं अथईं, छो त ईद ते ईद करण वारनि खे हमेशह माण्हू दुआऊं ॾींदो आहे। इन मानाण खे मटाइण लाइ संगत खे वक़्ती तौर काफ़ी तकलीफ़ूं पेश आहियूं, जंहिंजो ज़िक्र करणु मां हिते मुनासिब नथो सम्झां। मूं बि अक्सर ॾिठो वियो आहे त अवां जॾहिं बि कंहिं अणछणे कम में हथु विझंदो त अवांजे हथनि खे तओ ज़रूरु मिलंदो, पर जॾहिं उहो कमु ख़ुशसूदी सां पाए तकमील ते पहुचंदो आहे त समूरा हथ लही वेंदा आहिनि। ऐं मां सम्झां थो त हींअर सिंधियत जी सिंगर शाह जोई जा समूरा हथ लही विया हूंदा। ईअं ई अगरि असां ख़ुशूस कमु कयूं ऐं हर माण्हू पंहिंजी ज़िमेवारी ऐसनि तरीक़े सां निभाए थोरे जो कहिड़ियूं बि मुखालिफ़तूं वारो अचनि, अॼु बि असां जेकर निज अदबी कद काठ ॾिसी करे माण्हुनि खे मान ॾियूं न कि यारियूं मल्हायूं त अॼु बि असांजे अदबी लॾे में पैदा थियल निंढण ताईं वारो हिसाब ख़तमु थी सघे थो। महिरबानी थी मां बेसिकली शाइर आहियां त मां असांखे पंहिंजो हिकिड़ो गीत ॿुधायां। किथा देर वधजी वई देर छा किथा बधा छाणा किथा देर वधजी वई देर छा किथा तुंहिंजी दिल मां बचाहत उडानी वई वणिया गुलामी वई तुंहिंजी दिल मां बचाहत उडानी वई वणिया गुलामी वई हाँ सोचो तलाणा किथा देर वधजी वई देर छाणिया किथा दर्द रहजनि अंदर थे अछाई कयो दर्द रहजनि अंदर थे अछाई कयो तेले थे न पाणीअ ते पाणी कयो दर्द रहजनि अंदर थे अछाई कयो तेले थे न पाणीअ ते पाणी कयो तुंहिंजी चुप ते बंदूक मकाना किथा देर रखजी वई देर छाणा किथा। साईं सुधीर बाबा
शबीर पाठाणी, कांग्रेस कुर्बान खोखर ऐं वॾेरो गुलाम हैदर बाबा साहब खे उहो असांजे प्रोग्राम में शिरकत कई आहे, उनजी महिरबानी। मां हाणे शेयर सॾु कंदुसि साईं नज़ीर नाथ जोए खे, तो अचे तव्हां शेयर करे। साईं नज़ीर नाथ जोए खे गुरबतनि जो फाल थींदो थो वञे, गुरबतनि जो फाल थींदो थो वञे, अहिड़ो पंहिंजो हाल थींदो थो वञे। गुरबतनि जो फाल थींदो थो वञे, अहिड़ो पंहिंजो हाल थींदो थो वञे। छा कजे तकदीर पंहिंजी अहिड़ी आहे, छा कजे तकदीर पंहिंजी अहिड़ी आहे, माण्हू दजाल थींदो थो वञे। प्यार वारनि खे ज़रूरत प्यार जी, प्यार वारनि खे ज़रूरत प्यार जी, केरु ॼाणे थो हक़ीक़त प्यार जी। प्यार वारनि खे ज़रूरत प्यार जी, केरु ॼाणे थो हक़ीक़त प्यार जी। हू भली रुसंदो रहे राणो मगर, हू भली रुसंदो रहे राणो मगर, मुर्ज मूंखे आ मोहब्बत जी। शान ऐं शौक़त मां छा ॼाणूं असीं, शान ऐं शौक़त मां छा ॼाणूं असीं, बस फ़क़ीरी में आहे उल्फत प्यार जी। हीअ दुनिया जा सभु मसाला हिकु, हीअ दुनिया जा सभु मसाला हिकु, मनंदर में आहे चाहत प्यार जी। तो न जातो भाव जे मूंखे मिलिया, तो न जातो भाव जे मूंखे मिलिया, दर्द में कहिड़ी आहे राहत प्यार जी। इश्क थो इंसान माण्हू खे करे, इश्क थो इंसान माण्हू खे करे, बाक़ी ज़िंदगी जी लज़त प्यार जी। कीअं थो काथो करे सघिजे नियाज़, कीअं थो काथो करे सघिजे नियाज़, का बि अहिड़ी नाहे क़ीमत प्यार जी। प्यार वारनि खे ज़रूरत प्यार जी, केरु ॼाणे थो हक़ीक़त प्यार जी। महिरबानी। असां भलीकार कयूं था प्यारे स्टेशन खां, प्यारे स्टेशन सेक्रेटरी एस एन अबड़ो खे, जो असांजे प्रोग्राम में मौजूदु आहे, हुन सां हुनखे दिलि जी गहराई सां भलीकार कयूं था। हाणे मां मोरे सां वास्ता हिकु असांजो ख़ूबसूरत शाइर हिते मौजूदु आहे ऐं हुनजो तरन्नुम ॾाढो सुठो आहे। असां साईं खे गुज़ारिश कंदासीं जेकॾहिं पंहिंजो शेर असांखे तरन्नुम ॿुधाए या जेको आहे तूं शाह भिटाई असांजी गवाही ॿुधाए, या साईं अहमद ख़ान जो को तरन्नुम गीत ॿुधाए। मां सॾु कंदुसि अहमद ज़फ़र ख़ासकेली खे, उहो अचे असांजे स्टेज ते ऐं असांखे कुझु ॿुधाए। अहमद ज़फ़र ख़ासकेली शेख याज़ जी भाई आहे, दोस्तनि खे ॿुधायूं। अल्लाहु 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 हर हर करे हर हर करे हुल अलोम्या कदह मिलदासी ओ कदह मिलदासी तेरी तारी जगहीं गाढ़ा दुनिया कदह मिलदासी
वो कॾहिं मिलंदासीं अरे मकान तरफ वाली बता दूं असांजे सिंध जी संगत छा जोई जो नंबर आहे साईं मीरचंद रोड खे अचे साईं मदद ते मता न पड़े साईं मीरचंद रोड मदद जा मूं ॿ किताब पढ़िया जंहिंमें नज़र में नज़रबंद ऐं गरी जुगाड़ नज़र में नज़रबंद हू ईअं त भाई जी जॻह नज़रबंद करे छॾियो आहे बाक़ी दिलि जूं ॻाल्हियूं उहो किताब इहो थो लॻे ॼणो फारसी उनमें शेर बि जेको आहे मुकमल तरह सां सम्झो काफ़िर साथ जो ही साथ के ही जेको प्रोग्राम आहे पंहिंजी जो हिकिड़ो अलॻि प्रोग्राम आहे ऐं ही प्रोग्राम जेको हुयो ही प्रोग्राम मदो समय सां महिरबानी असां शेर फंड में सॾु कंदासीं दोस्त दफ़ा मंज़ूर खे अचे थो पाण शेयर करो दफ़ा मंज़ूर खे अचे थो पाण शेयर करो पेर तकलीफ़ पेर तकलीफ़ सफ़र आरांगो अञा बि पिठूं पेर तकलीफ़ जा सफ़र आरांगो अञा बि मंज़िल काथे घर जो घर मंज़िल काथे घर जो घर काछो कोहिस्तानी हो लिखण खे ॿुहारे पई लिखण खे ॿुहारे पई पंहिंजो नसीब निहारे पई लिखण खे ॿुहारे पई पंहिंजो नसीब निहारे पई चौरे मां ॿाहिरि निकिरी चौरे मां ॿाहिरि निकिरी ईंद खे हिकिड़ो लाहे वेठी चौरे मां ॿाहिरि निकिरी सीध खे हथिड़ो लाहे वेठी रवायतुनि खां दागी कुंवारी रवायतुनि खां दागी कुंवारी वक़्त जा कांटा पई फेरे रवायतुनि खां दागी कुंवारी वक़्त जा कांटा पई फेरे गोलियुनि जा ददका ॿुधी गोलियुनि जा ददका ॿुधी हिन जो हुस्न पोरो थी वियो गोलियुनि जा ददका ॿुधी हिन जो हुस्न पोरो थी वियो न आयो त छा करियां न आयो त छा करियां मां त हितां निकिरां नथी थकल निगाहूं इंतज़ारीअ में बेक़रार लम्हा। महिरबानी
मीरचंद जिले में आनंद खान मदोश जो शेर पौधे जंहिंजे सीने में प्यार कोन्हे को तो असां में शुमार कोन्हे हे साईं कामे लालबत के गुज़ारिश आहे कि साईं मदोश से कुछ ॻाल्हाए कामे लालबत के बाउंटे के गुज़ारिश आहे त साईं मदोश से कुछ ॻाल्हाए अची संगत असांजा पूरे ज़िले मां या मोरे मां या जोड़ी मां या वाही मां मां हिनखे पंहिंजे तरफ़ां जोड़ जे तरफ़ां ऐं पाकिस्तान पिछवा जे तरफ़ां सलाम थो कयां जो अहमद खान मदोश जो सिंध जो शहर ऐं मुफ़्ती माण्हू हीअ 6वीं वर्सी हुनजी मरण आयो मां तव्हांखे सलाम थो कयां मूंखे अनपढ़े खे बि तव्हांजो टेम ॾिनो आहे अब्दी सवाद मनावी मोहब्बत जी शाखा ही तव्हांजी असां इबादत ॿुधंदा आहियूं ही इबादत आहे असांखे ॿुधणु कमु आहे साईं जन जेकी रती साईं जी वाई चयो पहिरियों मां तव्हां कोन्हे आवाज़ आया थो तव्हां सभु जा सिंध जा गैरतमंद बचाव आहियो गैरतमंद सिपाही आहियो तव्हां सां पीपुल्स पार्टी जे अॼु चेयरमैन बि अब्दुल मजीद गॾु थिया पर शहीद ॿुध वारा बि जीअं सिंध वारा बि ऐं असांजा पांच टेके साल बि तव्हांखे जा निमंदा उहे तव्हां सां गॾु थियनि ऐं मां तव्हां चओ हिन जे शहर जो नंढो माण्हू मां तव्हांखे अहमद खान तव्हांखे ॿुधायो 85 खां थी अहमद खान जान थी वई सूंहं जे शाहकार जो दर्शन आहे परवरदिगार जो दर्शन मां हाणे साईं मुमताज़ मुस्तफ़ा खे गुज़ारिश करण थो अचे ऐं साईं मदोश ते कुझु ॻाल्हाए ऐं पंहिंजो शेर करे साईं मुस्तफ़ा मुमताज़ मुस्तफ़ा मुंहिंजी ॾाढी सुठियूं ॻाल्हियूं अचनि थियूं पेश लफ़्ज़ में पहिरें तरफ़ पेजनि में अचनि थियूं जंहिंमें शिक्षा ॾिए थो त शाइरी कीअं कजे शायर खे छा थियणु घुरिजे हुन में न्याव निवड़त कीअं अचे हुन में दाहत कीअं अचे हुन में हथ कट ठांगर इहा न अचणु घुरिजे ऐं मज़लूम जी हिमायत करणु घुरिजे मज़लूम ते लिखणु घुरिजे ऐं महल में कमु अचणु घुरिजे मां सम्झां थो इहे शाइर जे लाइ अलामती निशानियूं आहिनि हिन में सबुर बसीरत हिन में शामिल हुजे इहे सभु शयूं शाइर सां वाबस्ता आहिनि अहिड़े तरीक़े सां जो पैगाम आहे उहो बि पैगाम आहे सचा पैगाम आहे ऐं हिकिड़ो वाक्य अची थो वञे मदोश जी दुनिया में हू जेको मदोश जो साईं जेको कॉन्सेप्ट रखियो आहे जो कुझु मूं पढ़ियो आहे मां सम्झां थो त हर शइ में जेको धूप आहे मदोश मानाऊं त घणियूं आहिनि लुगी माना त केरु काॾे बि खणी वञे उहा हुनजी पंहिंजी ठीकु आहे रिंद राज़ वारा छा खणी वञे बहरहाल मां हिनखे कंहिं गलीज़े में कंहिं लफ़्ज़नि में हिनखे कुझु लफ़्ज़नि में एंड कयो आहे उहो इहो आहे ही धूपार माण्हू हिकिड़ो सत्य ॾींदड़ माण्हू ही असां अॼु आम अदीबनि वांगुरु न हो त जेकॾहिं DC दादू जो को चवे जीअं बाहुट चवे थो त ॿिए ॼाणे जीअं दर खड़काए थो हीअ अदीब उन्हनि अदीबनि मां कोन हुया बिल्कुलु जीअं तव्हां पाण हिकु लखनि जा चेक बि रिजेक्ट करे छॾींदा हुया अहिड़े नमूने तव्हां हिकु सिंध कमिटेड माण्हू हुयो इहा ॿी ॻाल्हि आहे हिन में हिकु रेप हुयो जेको मुंहिंजे पंहिंजे नज़रे मुताबिक़ आहे पर उनखे हू हिकु न पियो सम्झो दोस्त न पियो सम्झनि उहा हर शाइर जी पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि हूंदी आहे शाइर खे कंहिं बि हिकिड़ी तारारी में तोड़े बि नथो सघिजे मुमकिन आहे मां ग़लति हुजां पर उहा देश जी दुनिया ई अलॻि आहे पर तव्हां जॾहिं सिंध जा कमिटेड माण्हू हुया जेकॾहिं किथे बि वेंदा हुया पंहिंजी चोकड़ी ठाहे वेंदा हुया त आसमाननि ऐं ऐवाननि में लर्ज़श ईंदी अदब जी दुनिया में फल ईंदी जेकॾहिं शहर नोटनि में वेहनि था ऐं उते जेकॾहिं को उर्दू मुशाइरो आहे गज़ल मुशाइरो आहे या क्या उते उर्दू MLA आहे आजाणो करे थोड़न अंदरूनी से आयो को खुशामदीद कहते हैं त हुन में उथल अचे थी ऐं उते ई मदोश त बाक़ी छा कि जब जहिड़ी यार हो सम्झी आहे पोइ हुन खां पोइ हुन पंहिंजा लफ़्ज़ स्टेट हुननि वापसि वरिता अंदरूनी सिंध से आयो हुयो वापसि वठी छॾियो ऐं इहा मां सम्झां थो इहो असांजो सरकारी अदीब हुजे आहे इहा ॻाल्हि हू न करे सघे आहे हुन में एतिरी गिरत ई कान्हे ही बेबाह माण्हू आहे हुनखे केरु ख़रीद न पियो करे सघे महिरबानी साईं असां शुक्रगुज़ार आहियूं जोई जे पास जा
जो असांजा साथ ॾेई रहिया आहिनि। असां महिरबानी जेकी हीअं ते असां बिल्कुलु भरपूर साथ ॾेई रहिया आहिनि। हाणे मां दोस्त शबीर पाटाणी खे गुज़ारिश कंदो अचे पाटाणी मात्र शबीर पाटाणी खे गुज़ारिश आहे तो अचे पंहिंजी शेयर करे जोश सां होश सां तूं हौसलो हथियार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। जोश सां होश सां तूं हौसलो हथियार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। हर आंदर जा साथी रहिया गोद गासिब में पंहिंजा, हर आंदर जा साथी रहिया गोद गासिब में पंहिंजा, कर सभई चहिरा चिटा ज़ाहिर उहे गद्दार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। हीननि खे हिमथाए तूं जज़्बा वरी जाॻाए तूं, हीननि खे हिमथाए तूं जज़्बा वरी जाॻाए तूं, सोच ॾे लोच ॾे हर माण्हू ईअं होशियार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। रोज़ पिया लुटजूं असां धारनि असां फुरजूं असां, केॾो असां मारिया वञूं अॻिते वध वीचार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। ज़ुल्म ऐं ज़ालिम संदा मिटिजी वञनि मिड़े ई निशा, ज़ुल्म ऐं ज़ालिम संदा मिटिजी वञनि मिड़े ई निशा, मार से मुनकर सभई सूअर इहे संसार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। भेड़ बिना न वाह चुप रहण बि गुनाह, भेड़ बिना न वाह चुप रहण बि गुनाह, ॾाटो खण भालो खण वेड़ीअ ते कुहाड़ी वार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। इल्म जे आगोश में ही मासूम कुझु माणे वठनि, इल्म जे आगोश में ही मासूम कुझु माणे वठनि, तइलीम जो अहसास ॾे पोइ मुहबत बि प्रचार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। तरपाए तस्लीम मारी वई, तस्लीम सोलंदी जंहिंखे कुता बचे ऐं माराए वियो, तरपाए तस्लीम मारी वई बेडो ही गुज़ारा दी कुथी, गुज़ारा मुंहिंजे घोट जी बात। तरपाए तस्लीम मारी वई बेडो ही गुज़ारा दी कुथी, छो थियो आजन कयो नाग खे निर्वार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। अमन जे धरतीअ खे न देश दहशत जो बनाए, अमन जे धरतीअ खे न देश दहशत जो बनाए, उन राति जा खेॾिजे पई बंदि सां कार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। नफ़रतुनि जे आड़ में हर दिन तो मुब्तला, चाह तूं राह तूं कुझु प्यार कर इज़हार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। आई ख़िज़ाई कहिड़ी उजड़ी वियो जो गुलशन, रख ॾेई सत ॾेई मुरझायल कलियूं गुलज़ार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। अहले इल्म सभु वेठल ते साम्हूं, अहले इल्म अहले अदब अहले वफ़ा यादि थी, अहले इल्म अहले अदब अहले वफ़ा यादि थी, तोखां हो वतो जीजल वचन पूरो उहो इक़रार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। नफ़र तूं कुर्ब तूं छेड़ा कबीलनि जा, हा अमन लाइ अॻिते वधी ख़तम सभई तकरार कर। आबाद ओताकू थियनि कचहरियुनि खे कुर्ब जूं, आबाद ओताकू थियनि कचहरियुनि खे कुर्ब जूं, मेला मचनि मौजूं मचनि, रस्तो अहिड़ो अख़्तियार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर। हा गुलबाई कीअं थो जूं तूं आहीं जेकर बचो, हा गुलबाई कीअं थो जो तूं आहीं जेकर बचो, सभु शबीहण भाव थई अॼु इहो एतबार कर, अथई भिटाई जो कसम कौम खे बेदार कर, कौम खे बेदार कर। सरदार साईं सबका का जोई जो सदर अब्दुल मजीद जमाली के होते साईं अहमद मदहोश साईं कुझु वीचार वठे साईं अब्दुल मजीद जमाल साहब। मदहोश जा परस्तार अस्सलाम वालेकुम जी तो मां पूरे यकीन सां इहो बि चई सघां थो त दुनिया जी हर ॿोलीअ जी शुरूआति अदब ऐं अदब जी शुरूआति शाइरी सां थी आहे ऐं शाइरनि जो
तालुक डायरेक्ट हिननि सां हूंदो आहे ऐं हुननि जो मुअसर किरदारु रहियो आहे। दुनिया में आयल जेके बि इनकलाब आहिनि, जदीद इनकलाबनि में बि शाइरनि जो मुअसर किरदारु रहियो आहे। अॼु बि लतीफ़, सामी, सचल, अयाज़, बुखारी, अमन खान मदोश जी शाइरी इन मुआशिरे जी, इन समाज जी रहनुमाई करे रहिया आहिनि। ऐं असीं ख़ुशि नसीब आहियूं त अमन खान मदोश जोही में जनम वरितो, जोही में रहियो, जोही हुआसीं। अॼु बि अमन खान मदोश जे नाले सां सुञाता वञनि था। ऐं मूंखे फ़ख़्रु बि आहे त अमन खान मदोश उन पार्टी सां तालुक़ु रखंदड़ हुयो जंहिंजो मां हिकु नंढिड़ो वर्कर आहियां, जंहिं हमेशह पीपल्स पार्टी सां निभायो। अमन खान मदोश उस्ताद जी हैसियत में बि जोही जी ख़िदमत कई, त शाइर जी हैसियत में बि जोही सिंध जी हर जॻह ते उते सुञाणप कराई। मुखालफ़तूं पंहिंजी जॻह ते रहियूं अमन खान मदोश जूं, पर हुन में हमेशह कड़ी सची ॻाल्हि ऐं सिधी ॻाल्हि खे हमेशह उन्हनि फ़लसफ़नि ते रहिया त बाबा हक़ ऐं सच जी ॻाल्हि करणी आहे, कंहिंजी का नेकी या हरू भरू जी ख़ुशामद नाहे करणी। ऐं ख़बर आहे उहो असांजे जोही वासी हुयो, जोही सां लाॻापियल हुयो, जोही जो हुयो। इंशाअल्लाह ताला अदबी सिंगत में काफ़ी दोस्त आहिनि जेके कोशिशूं करे रहिया आहिनि, वठी रहिया आहिनि। इंशाअल्लाह ताला जीअं साईं ज़िक्र कयो त अमन खान मदोश या तालिब बग़ारी साहब जे नाले सां का अकेडमी या कुझु कमु कराइजे, इंशाअल्लाह ताला मां पाकिस्तान पीपल्स पार्टी जे प्लेटफॉर्म तां तव्हांखे ज़रूरु अर्ज़ु कंदो आहियां। इंशाअल्लाह ताला को ॾींहुं परे न हूंदो त इंशाअल्लाह ताला अमन खान मदोश जी ख़िदमतनि जे लाइ, जोही में हुनजी यादगार जे लाइ असीं ज़रूरु कुझु कंदासीं। हिननि जे लाइ अकेडमी वग़ैरह या लाइब्रेरी या कुझु ॿियो अमन खान मदोश जी यादि जे लाइ जीअं उहो असांजे विच में आहे ऐं रहंदो, ऐं इंशाअल्लाह ताला उनजे लाइ ज़रूरु कंदासीं। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। महिरबानी साईं अब्दुल मजीद। कण चूं क्या थी ऐं रुझण चूं क्या थी, मैं कोशिश था चाहियां असां त सिंध जो वीरो रागी साईं गुलाम शबीर शाहनी मौजूदु आहे। असां हुनजो फंद मुज़ाहिरो ॿुधंदासीं। हाणे मां चाचू खां आदम खे गुज़ार कंदो अचे ऐं पंहिंजो शेयर कयो। लोड शेडिंग राति सारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई, विया कटे लाइन बि हू मुंहिंजी जिन वरिती ही ख़र्ची, वापदा वारनि ते ई गदारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई, सुबुह खां शाम ताईं मुलो घुरे लाउड ते कंदो, हुनखे आदत पिनण वारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई। हिकु त लीडरनि ॿियो हिन डॉक्टरनि कयो आहे जंजाल ॾियणु, हिकु साली हिकु बीमारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई। रोड उखड़ियल गटर उथलियल ॼणा को बंदि टुटल, बोड बुडलनि जहिड़ी खुआरी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई। मुर्गो बूट उलारियो हुन सैंडलनि सां कुटियो, मुर्गो बूट उलारियो हुन सैंडलनि सां कुटियो, किरी भोगनि में घरवारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी। मुर्गो बूट उलारियो हुन सैंडलनि सां कुटियो, किरी भोगनि में घरवारी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त न हुई। आज़म छिड़का पाण सुधरे न सुधारे कंहिंखे, तुंहिंजी संगत सभु जुआरी कॾहिं अहिड़ी त न हुई, तल्क सूरनि में वेचारी कॾहिं अहिड़ी त हुई। रातिनि जो राति जागी मारियां थो यार मच्छर, टे चारि त न आहिनि हज़ार मच्छर, हितियुनि में गंद आहे बिजली बि बंदि आहे, गटरनि तां उठी हमिलो
कंता बंबार मच्छर टे चार ई त नाहिनि आहिनि हज़ार मच्छर मच्छर कीअं भॼायां टिकड़ किथे लिकायां सम्झी हवाई अड्डो कंता उडार मच्छर टे चार ई त नाहिनि आहिनि हज़ार मच्छर चाचे खे था सताइनि बाबे खे था तपाइनि ॾाॾे जी निंड फिटाए ठाहिनि था गार मच्छर टे चार ई त नाहिनि आहिनि हज़ार मच्छर ॿियो मुल्क आहे निधड़को आज़म चवे त छिणको रत क़ौम जो पीअनि पिया लीडर गदार मच्छर टे चार ई त नाहिनि आहिनि हज़ार मच्छर वॾनि लाइ मसइलो नंढनि लाइ मसइलो हिकिड़ो ॾींहुं आहियूं सभिनि लाइ मसइलो घणी घर जा ट्रपड़ खपाइण था ॼाणूं नसीकनि मां चौपल चुराइण था ॼाणूं वधाइण था ॼाणूं मुलनि लाइ मसइलो हीरो ॾींहुं आहियूं सभिनि लाइ मसइलो जॾहिं बि गिचनि में लड़ी वेंदा आहियूं कॾहिं ढक गटरनि जा खणी वेंदा आहियूं छॾे वेंदा उन्हनि लाइ मसइलो हीरो ॾींहुं आहियूं सभिनि लाइ मसइलो न मोहलनि में आहियूं न सिरनि में आहियूं कॾहिं रोशनी थिया अंधेरनि में आहियूं मुकामनि में आहियूं जिन्हनि लाइ मसइलो हीरो ॾींहुं आहियूं सभिनि लाइ मसइलो मिटनि माइटनि लाइ थिया आज़ार आहियूं कॾहिं आज़म छिणको सफ़ा ख्वार आहियूं यार पंहिंजनि बचनि लाइ मसइलो हीरो ॾींहुं आहियूं सभिनि लाइ मसइलो हाणे असां फैशन अबड़ो खे रोज़े पंहिंजो शेर पढ़े फैशन अबड़ो पहिरियों असां साईं मदोश जी शाइरी पढ़ंदासीं पोइ पंहिंजो टे ज़माना मरी मरी ईंदुसि इश्क आहियां वरी वरी ईंदुसि तुंहिंजे लेखे वरी ठरी वेंदुसि तुंहिंजे लेखे वरी ठरी वेंदुसि मां त ॿीहर वरी वरी ईंदुसि जेकॾहिं नुंहं जो उथियो तूफ़ान तार मां तरी तरी ईंदुसि शौक़ चाहियो त मां शहादत जे शौक़ चाहियो त मां शहादत जे गंज मां थी ज़री ज़री ईंदुसि खोले मदोश कंहिं तरीक़े सां दर्शननि जी दरी दरी ईंदुसि पंहिंजी शाइरी आहे तव्हां तुंहिंजे सोणा न सरंदी असांजी कॾहिं मन में मोहबत न मरंदी असांजी विछोड़नि जा जेॾा सॼण घाह ॾींदे विछोड़नि जा जेॾा सॼण घाह ॾींदे पई जान गंसिन में ॻरंदी असांजी इहे दर्द जा धुआं उथंदा सदाईं इहे दर्द जा धुआं उथंदा सदाईं परियल जान कॾहिं न ठरंदी असांजी तोखे दिलि ॾिनीसीं तोखे दिलि ॾिनीसीं ॼण लाइ ॾिनीसीं इन लाइ दिलि त हाणे न वरंदी असांजी सवा तुंहिंजे सोना असांजी जवानी सवा तुंहिंजे सोना असांजी जवानी घर सिज वांगे वई घरंदी असांजी सदा राह तुंहिंजी जो ॾिसंदो ई असल सदा राह तुंहिंजी जो ॾिसंदो ई असल हीअं होरा खोरा न तरंदी असांजी सवा तुंहिंजे सोना न सरंदी असांजी कॾहिं मन में मोहबत न मरंदी असांजी हाणे तव्हां बाबा यासीन खे हुते पंहिंजो शेर पढ़े पर दोस्तनि खे इहो ई अर्ज़ु आहे टाइम थोरो आहे साईं कुझु लफ़्ज़ मदोश ते सिधो उन्हनि खां मदोश सुण सच प्यार सादगी जिस्तजू जो दस ॾींदड़ शाइर ऐं मां चवां त हिकु सुघड़ ॾाहो हिकु उस्ताद ऐं हिकु सिख्या जो इदारो हुयो संदसि शाइरी पढ़ंदड़नि जो अंदाज़ ॾाढो मिठो ऐं सुरीलो आवाज़ हुयो संदसि आवाज़ में शाइरी ॿुधंदे कॾहिं बि भउ न थींदो हो पाण कचहरी जो कोॾो ऐं सिंधी लफ़्ज़नि जे लुगत जो बि ॼाणू हो मुहावरा पहाका ॼण संदसि महारत में शामिल हुआ पाण हर अदबी महफ़िल ऐं दावत में काछे जी कंदी लतारे में शामिल थींदो हो मुंहिंजो बि साणसि तमामु वेझड़ाई ॻाराए ऐं मज़ाक़ूं ऐं ख़ूब कचारियूं थींदियूं हुयूं उन्हनि गुफ़्तगुनि मां जो कुझु न कुझु मूं पिरायो
जेकॾहिं तारीख़ ते बहस थींदो हो त बि सिंध जे रीतनि रस्मनि गुज़िरियल माज़ी जे किसनि वाक़िअनि खे चङी तरह एतिरो कंदो हो। मां चवां थो फुलजी ॼण संदसि पंहिंजो ई खितो हुयो। अॼु संदसि वरसी आहे, जस आहे संदसि खानदान फर्ज़ंद खलील आरिफ ऐं सिंधी अदबी संगत जोई जंहिंजो सरवान साईं घायल लिगारी साहिब ऐं जवाननि जो संदसि पोरे खे हर साल जीअं ख़ूब दाद ॾींदा अचनि ऐं संदसि शाइरी हर पासे खां गज़ल हुजे, नज़म हुजे, गीत हुजे, सिटरा हुजनि, पंहिंजो मत पाण। पर जेकॾहिं मां चवां त उहो गीतनि ऐं गज़लनि जो बादशाह आहे त हुन में कोई वधा न थींदो। कुझु मदोस जी शाइरी, कुझु सिटरूं दिलि चवे थी सजण चाहे त हुनजो चाह थी पओ, सॼी दुनिया खां लापरवाह थी पओ। फुरे जी हैसियत किथे बि कान्हे, मिले दरिया सां दरिया थी पओ, न कंहिंसां खोल ॻाल्हियूं ज़रा राज़ जूं तुंहिंजी पंहिंजे अंदर में बाह थी पओ, सची पंहिंजे अंदर में बाह थी पओ, सहारो वठ न मदोश कंहिंजो, तूं पंहिंजो पाण ख़ुदि हमराह थी पओ। साईं मदोश जे काफ़ी कलामनि खे मशहूरु कयो, जीअं जंहिंसां दिलि कॾहिं का अखि लॻी तोसां तॾहिं का अखि लॻी न आहे, जॾहिं का चाक कई दिलि तॾहिं का चाक ठही न आहे, या सिर लॻे सुहिणे सॼण सां सिर लॻे, या हिकिड़े रेडियो ते मशहूरु हिकिड़ी सिराइकी त मेरी दिलड़ी मांदी तेरे कारण ठही आहे, जेका ज़ेब निसा जे आवाज़ में मशहूरु थी। उनखां सवाइ मदोश जे त काफ़ी जेको शाइरी उनजी हर शाइरी जॾहिं का अखि लॻी तोसां या उन खां पोइ अगरि कंहिंसां मोहबत कबी आहे उन जी या शिकायत कबी आहे, यार खे बि परखे ॾिठुमि अॼु यार खे बि परखे ॾिठुमि, गम बि परखे ॾिठुमि, गमखार बि परखे ॾिठुमि। साईं मतिलबु त मदोस जी शाइरी जी सित्र सित्र हर लफ़्ज़ हुनजो गीत हुनजो गज़ल ॻाइण ऐं ॿुधण जो। महिरबानी साईं। हाणे मां असीर इम्तियाज़ खे वारी तौर ते दोस्त आहे, असीर इम्तियाज़ खे तो अचे पर शेयर करे। असीर इम्तियाज़ नज़म आहे, असां ॼण लापता आहियूं, ज़माने खे पतो कहिड़ो ज़मानो बेख़बर आहे, ज़माने खे पतो कहिड़ो ज़मानो बेख़बर आहे, असां रोलास माण्हुनि जो न को साथी न घर आहे, असां ॼण लापता आहियूं। ज़माने खे पतो कहिड़ो ज़मानो बेख़बर आहे, असां रोलास माण्हुनि जो न को साथी न घर आहे, असां ॼण लापता आहियूं ऐं ॻोल्हियूं पाण खे था पिया, असां ॼण लापता आहियूं ऐं ॻोल्हियूं पाण खे था पिया, असांजी ज़िंदगी गुज़रियल उन ते ग़म कंदा पिया छा, कॾहिं था समुंड खे जाॻियूं कॾहिं सेहरा लताड़ियूं था, कॾहिं था समुंड खे जाॻियूं कॾहिं सेहरा लताड़ियूं था, कॾहिं बदबख़्त कंडनि सां कॾहिं गुलड़नि खे ताड़ियूं था, असांजी आस अणपूरी असांजो इश्क अंधो आहे, असांजी आस अणपूरी असांजो इश्क अंधो आहे, तमन्नाऊं बधायल आहिनि लिखण बचपन जो धंधो आहे, चवनि था के चरिया आहियूं समें इल्ज़ाम पालियूं था, चवनि था के चरिया आहियूं समें इल्ज़ाम पालियूं था, हज़ारे सूर ऐं पतियूं सितम बदनाम पालियूं था, न का गणती या तारनि जी न को आकाश जो उल्को, न का गणती या तारनि जी न को आकाश जो उल्को, ज़मीन सां वास्तो न आहे न आहियूं राति जे वेझो, असां हूंदे बि न आहियूं ॼण, असां हूंदे बि न आहियूं ॼण, कोई सोचे बि छा लाहे, असां गुमराह जा राही कोई रोके बि छा लाहे, असांजा ख़्याल सरमस्ती, असांजा ख़्याल सरमस्ती, असांजो फ़िक्र लाफ़ानी, असांजो प्यार आरादर, असांजो इश्की बानी, किथे जा हूं किथे आहियूं, किथे जा हूं किथे आहियूं, अलाए छा न छा आहियूं, असांजो केरु हूं कंहिंजा, असां ॼण लापता आहियूं, असां ॼण लापता आहियूं। महिरबानी पिता खां आयल असांजो दोस्त शाकिर अज़ीज़ चिटाई खे दुआ दुआ बंद शेयर करे। शाकिर अज़ीज़ चिटाई जी अदबी शाख जोई खे मुबारक हुजनि ऐं खलील आरिफ जेको हिन महिल बिल्कुलु हमशिकिल साईं मदोस जी वेठो आहे मुंहिंजे साम्हूं ऐं खेसि ॾिसी मां उहो सिकूं थो दिलायां। गज़ल जोईअ जे लाइ नाओ ऐं नज़म सिंध जे नाओ।
ए गोरख जी गुलपरी ओरेता, ए गोरख जी गुलपरी ओरेता, ए सिंधुअ जी दिलकशी ओरेता, ए गोरख जी गुलपरी ओरेता, ए सिंधुअ जी दिलकशी ओरेता, वादिए मेहरान जी तू सुहा, वादिए मेहरान जी तू सुहा, ए मोहन जी माथरी ओरेता, ए गोरख जी गुलपरी ओरेता, तुंहिंजे कदमनि खे चुमे न गाज थी, ठीक हो ना गोरख ते वियो न आहियां करता, पर हिकु सपनो हो जंहिंमें मूंखे इहे शइ नज़र आई त तुंहिंजे कदमनि खे चुमे न गाज थी, हित जबल जी लाडली ओरेता, गोरख जी गुलपरी ओरेता, ऐं बदनज़र जी शल नज़र खां तूं बचियूं, ए शख्स जी शाइरी ओरेता, ए गोरख जी गुलपरी ओरेता, ए सिंधुअ जी दिलकशी ओरेता। नज़म अर्ज़ा सिंध अमर जा चई तो सुजाॻ थियो, सिंध अमर जा चई तो सुजाॻ थियो, आज़ादीअ वतन जा सपूतो सुजाॻ थियो, फना बका जी जंग लॻण जो अंदेशो आहे, ऐं वजूद खे बि जंग लॻण जो अंदेशो आहे, कंहिं मोड़ ते शिकस्त खाई कीन वेझो, होशूअ दिले रवा खे दुश्मन खे खणिजो, याशिकियूं ऐं दिलबरियूं थियनि त थियनि भली, ऐं शरीक सफ़र हम सफ़र थियनि त थियनि हली, दिले इलाही या न के जहां पनाह जे, परे में न फासो के नए जनाह जे, 70 वर अॻे जो थियो सो थी वियो, हुन में हिकु भाउ थी वियो, कंहिं गेर खे न हाण आस पास रहाइजो, ऐं गैरनि खे कमुंड पार जो रस्तो ॾेखारिजो, गैरनि जी लोध खे धकेलण जो सोचिजे, गैरनि खे धकेलण जो सोचिजे, ऐं साज़िशी अनासरनि खे मौत ॾिजे, ऐं मुले मवालीअ वेड़ में बि छो भला अचूं, मुले मवालीअ वेड़ में बि छो भला अचूं, पिटियूं ऐं दरवही कवालियूं चऊं, सच खे सिले बके चङी हक़ खे पुठियो वियो, ऐं जंहिं रूप मचियो उनखे सुठो चयो वियो, इस्लाम में ही 73 फ़िरका कया कयूं, ऐं अलाह जे निज़ाम जा टुकड़ा कया कयूं, तबसरो कंहिं ॿिए नज़म में थी वेंदो, इक़बाल सां रुॻो कंहिं ॿिए नज़म में थी वेंदो, हाल ते ॻाल्हाइजे, छा जंग का वर्जाइजे, सब्र खे आज़माइजे, सोचूं था फिर छा कयूं, चोरियूं फुरूं ऐं धारा ही बंदि थियणु खपनि, ही थाना ऐं कैद खाना बि बंदि थियणु खपनि, नंगनि जो तक़दुस हुजे, पर्दो न पामाल थिए, अते लटे अजे में हर को ख़ुशहाल थिए, पंहिंजे नस्ल जी परवरिश अहिड़ी तका कयूं, पंहिंजे नस्ल जी परवरिश अहिड़ी तका कयूं, तारीख़ ऐं तहज़ीब करे नाज़ सिंध ते, ऐं दुनिया जी हर क़ौम जो राज़ सिंध ते, वक़्तु अञा वियो नाहे साम्हूं त पियो वञे, वक़्तु अञा वियो नाहे साम्हूं त पियो वञे, पुकारियो ए वक़्तु दर्द, गॾिजी जतों सां गॾु हलूं, ऐं गॾु थी तोसां मस्तु थी हो जमालूं था चऊं, ऐं शाकिर कयूं कलम कलम को खणे, शाकिर कयूं कलम कलम को खणे, सिंधी ॿोली ऐं सिंध जी सदा जी सदा जी महिरबानी शाकिर साईं। हाणे मां दादू खां ऐं ताबिश बुखारी खे गुज़ारिश कयो अचे करे साईं ताबिश बुखारी अमर खान मदद जी जंहिं तव्हां सां सभु फ़क़ीर मशीन इंसान खे भेटाइण जे वास्ते अमर खान मदद हिकु शख़्स हिकु शाइर जो नालो न आहे, पर हिकु वसीअ हिकु इदारे जो नालो आहे जंहिं जोहीअ में तमामु जूं
नयूं जेके आहिनि रिवायतूं क़ाइमु कयूं ऐं जोही जे माण्हुनि में सियासी समाजी अदबी शऊर ॾिनो ऐं उन शऊर जो हल नतीजो इहो आहे कि तव्हां असां सभई ऐं ख़ासि करे सिंधी अदबी सिंध जोही उन ई नोट में अॼु हुनजी वर्सी जो प्रोग्राम तरतीब ॾिनो आहे अदबी सिंध जोही खे शाबाश हुजे यकीन ऐं उमेद थी कजे त इहो सिलसिलो मुंहिंजी महिरबानी हिन सां मदद कंदा ऐं पंहिंजे गज़ल जो मुख़्तसर तंज जो प्रोग्राम पेश करे ॿुधायो थो साण मुंहिंजो प्यार साण मुंहिंजो प्यार अॼु बि उहो ई आहे मनणो ई बेकरार अॼु बि उहो ई आहे हलिया त मन जूं मुखड़ियूं ॿीहर टिड़ी पवनि हलिया त मन जूं मुखड़ियूं ॿीहर टिड़ी पवनि तकड़ियुनि खे इंतज़ार अॼु बि उहो ई आहे पोइ जीअं छॾियो असांजे हिन ॻोठ जे किरी ही ॻोठ सौ द्वार अॼु बि उहो ई आहे पोइ जीअं छॾियो असांजे हिन ॻोठ खे किरी ही ॻोठ सौ द्वार अॼु बि उहो ई आहे माण्हू मरीज़ ते या पहुतो आहे चंड ते माण्हू मरीज़ ते या पहुतो आहे चंड ते पर बुखियो ई थर जो ॿार अॼु बि उहो ई आहे माण्हू मरीज़ ते या पहुतो आहे चंड ते पर बुखियो ई थर जो ॿार अॼु बि उहो ई आहे दौरे अरब खां बदतर दौरे रवां थो सम्झां दौरे अरब खां बदतर दौरे रवां थो सम्झां जिस्मनि जो कारोबार अॼु बि उहो ई दौरे अरब खां बदतर दौरे रवां थो सम्झां जिस्मनि जो कारोबार अॼु बि उहो ई आहे कम से कम सम्झां थो अधु सदी खां वई आहे उमिरि चढ़ी पर सम्झां थो अधु सदी खां वई आहे उमिरि चढ़ी पर माहौल ख़ुशगवार अॼु बि उहो ई आहे सम्झां थो अधु सदी खां वई आहे उमिरि चढ़ी पर माहौल ख़ुशगवार अॼु बि उहो ई आहे सिंध जे समूरनि सोणनि नंढनि वॾनि जो ताबीज़ आहे ताबेदार अॼु बि उहो ई आहे तोसां मुंहिंजो प्यार अॼु बि उहो ई आहे मनणो ई बेकरार अॼु बि उहो ई आहे महिरबानी असां जे ख़ूबसूरत फनकार ऐं सिकंदर लिगारी खे साथियुनि समेत भलीकार था चऊं उहो असांजे दिमाग़ में पहुची वियो आहे हाणे मां शेयर करण जे लाइ गुज़ार तबसम खे राई सां दोस्त आयो आहे त उहो अचे पंहिंजो शेयर करे गुज़ार तबसम जीअं सिंधी ॿोली चई थी मानव वाखाणी ऐं बंगाल में वेठल ओतिरा ई अपने जूं सभ खां पहिरियों ऐं सिंधीअ जी संगत वाही पंहिंजी तरफ़ां सभिनी दोस्तनि खे प्रोग्राम में शामिल थियण ते अचनि ते भलीकार चऊं था ऐं ओतिरो ई दफ़्तरी था सिंधीअ जी संगत स्टाफ जो ई खे जिन सायाउनि खणबो जो वॾो सारो प्रोग्राम रचाए ॼण त पंहिंजो फर्ज़ चुकाइण जी जेको आहे कोशिशि कई आहे अक्सर तुंहिंजी हिकिड़ी चुनी यादि आहे अञा तुंहिंजी हिकिड़ी चुनी यादि आहे अञा ई मथो लथो राति मथो ई खिड़ी ई मथो लथो राति मथो ई खिड़ी तो बि सोचो हो कुझु मूं बि कुझु हो रिथियो तुंहिंजी हिकिड़ी चुनी यादि आहे अञा तुंहिंजी हिकिड़ी चुनी यादि आहे अञा तुंहिंजे भाकुर में मां वण ते वलजी तुंहिंजे भाकुर में मां वण ते ॼण वलजी
तूं बि चढ़ंदो वएं ॾाढो वणंदो वएं, तूं बि चढ़ंदो वएं ॾाढो वणंदो वएं, ॾींहुं मथो लथो राति मथो ई खिड़ी, तो बि सोचियो कुझु मूं बि कुझु रखियो, तुंहिंजी हिकिड़ी चुनी यादि आहे अञा। महिरबानी गुज़ार। हाणे मां सुजी खां दोस्त आयल आहे, नदी मुगल खे गुज़ारिश अचे ऐं पंहिंजो शेयर करे। नदी मुगल मशा साईं जो शेर मदोश जे नाले ते करे ऐं पंहिंजी जाइ वठंदुसि त खिरकणा लाहे सुख न सुता कॾहिं कहिड़ो आहे खाओ न महिरबानी नदीम। असां वटि बाक़ी बशार बचा आहिनि, ॾाढी घड़ी ख़तमु आहिनि। डॉक्टर फारूक सुमरे अचे ऐं पंहिंजो शेयर करे। डॉक्टर फारूक सुमरे। सभ खां मिठड़ी मुंहिंजी सिंधड़ी, सभ खां मिठड़ी मुंहिंजी सिंधड़ी, तोता घोड़ा पंहिंजी जिंदड़ी, सभ खां मिठड़ी मुंहिंजी सिंधड़ी, तोता घोड़ा पंहिंजी जिंदड़ी, वई विकामी सोच हुई नंढड़ी, वई विकामी सोच हुई नंढड़ी, तूं में उजड़ी सिंध न उजड़ी। महिरबानी। उदास लुंड के गुज़ारिश आयो अचे पंहिंजो शेर पढ़े। उदास लुंड के गज़ल है, आप में बैठ थम हूर कमरे अंदर, आप में बैठ थम हूर कमरे अंदर, अख खुली हिकिड़ो नूर कमरे अंदर, दर के तालो हणी मां सुतोस मगर, दर के तालो हणी मां सुतोस मगर, कीअं आया घिरी सूर कमरे अंदर, दर के तालो हणी मां सुतोस मगर, कीअं आया घिरी सूर कमरे अंदर, वक्त खे घुरजा उठ हलूं दार ॾे, वक्त खे घुरजा उठ हलूं दार ॾे, रात आयो हो मंसूर कमरे अंदर, रोशनीअ जी अगर जे ज़रूरत पई, रोशनीअ जी अगर जे ज़रूरत पई, खुद जलाए संदसि नूर कमरे अंदर, वक्त मूंखां खसे ज़िंदगीअ जो मज़ो, वक्त मूंखां खसे ज़िंदगीअ जो मज़ो, ऐं करे वञे छॾे झूर कमरे अंदर, इश्क मौजे जो नूहो चवनि दर्द था, इश्क मौजे जो नूहो चवनि दर्द था, रोज़ हूंदो आशू कमरे अंदर, तो मसीहा अचण में घणी देर कई, तो मसीहा अचण में घणी देर कई, दम ॾिनो नेठ दिलसूर कमरे अंदर, साब में पे ॾिसूं हूर कमरे अंदर, कफली हिकिड़ो नूर। हाणे मां आशिक़ दातली खे गुज़ारिश कंदे पंहिंजो हिकिड़ो शेर असांखे ॿुधाए। आशिक़ दातली खे हिकिड़ो शेर कयो। प्यार पुजारी प्यार पुजारे प्यार पछेड़ो पाले वियो, कोल मिठा ऐं कोल सजा संगत खे संभाले वियो, तुरकण सां सदाई मिली, मदहोश मिलण से खारे वियो, सीने में दुख सूर खणी दादी जीवन गारे, सीने में दुख सूर खणी दादी जीवन गारे। चोट ऐसी लगी कि घबराए, अश्क आंखों में अपने भर आए, दादवी कैसे उजड़ी ये बस्ती, दोस्तों के कदम नजर आए, समझो कातिल साॻियो आहे, समझो कातिल साॻियो आहे, चोरनि सां गॾु भाॻियो आहे, बंदि खुराक इलाज कराए, सर में 800 ॿार माराए, कतल कराची मंझि कराए, चिचरे लाश खणी उछलाए, चीस पिशावर में तो कराए, खुद को हमला खुद फैलाए, दहशत गर्दन खे हिमताए, झगड़ा कातिन मंझि कराए, झूपा झुगियूं तो साड़ाए, हर खाते ते हुकुम हलाए, मुंसिफ मुजरिम दागियो आहे, समझो कातिल साॻियो आहे, चोरनि सां गॾु भाॻियो आहे, क़ौमी ॿोली कीन मञाए, क़ौमी ॿोली कीन मञाए, अक़वामी कानून वॼाए, धारियुनि जी तो लोथ घुराए, सिंध खे भाङनि मंझि विराए, पीर वॾेरो ज़ेर बणाए, पीर वॾेरो ज़ेर बणाए, तन सां कमदारी थो कराए, थाननि ते तो हुकुम हलाए, पैसनि ते पोस्ट खपाए,
अमुन अमरान छॾे बिगड़ाए डोफर जी हर बाज़ी आहे हर हिकु ज़ुल्म जा वार विछाए वेरनि सां गॾु भाॻियो आहे सम्झो कातिल भाॻियो आहे चोरनि सां गॾु भाॻियो आहे ढोंग इलेक्शन जा थो कराए ढोंग इलेक्शन जा थो कराए पंहिंजनि पातियुनि खे कटराए शर्मायो सारो गिड़काए स्कूलनि खे बंदि कराए जुड़तूं केस करे फासाए सजड़नि साजनि खे माराए दहशत वहशत धी दहकाए देह छॾी सारो दहकाए केरु आहे कोई कोन ॿुधाए केरु आहे कोई कोन ॿुधाए हुजण की इंसानी न आहे इंसानियत जे कातिल जो ज़मीर न जाॻियो आहे सम्झो कातिल जाॻियो आहे चोरनि सां गॾु भाॻियो आहे छातूं ढंढुनि खे ढकराए जर जो पाणी ज़हर बणाए असर जीवत जी नाराए नकुली मेडिसन घबराए रस्ता रोड ठहियल ठहराए बिजली गैस बि बंदि कराए अणम हुयनि जा कार्ड ठाहे कलम धन खे क़ैद कराए हर माण्हूअ खां ॾोह कराए न त माण्हू को ॾोही न आहे हर माण्हूअ खां ॾोह कराए न त माण्हू को ॾोही न आहे आशिक़ दादी ॻोल्हे ॻोल्हे जुर्म जो सागर जाॻियो आहे सम्झो कातिल साॻियो आहे चोरनि सां गॾु भाॻियो आहे हक़ मौजूद ऐं कामिल यूनुस खे ॿुधाए हिते ऐं मदद खे कामिल यूनुस साथियों ऐं साम्हूं अचनि साथियों जीअं सिंह सभ खां पहिरीं त मां सिंधियत जी संगत शाख जोही खे सलाम पेश कंदुसि जेके 6 सालनि खां पोइ साईं अहमद ख़ान बदोश खे यादि कयो आहे उहे जस लहणनि साईं अहमद ख़ान बदोश सां मां थोरो साईं अनवर साहिबु तव्हां हिन बाबू ज़िले सां वाबस्तु थी आहे त साईं अहमद ख़ान बदोश सां सिंधियत जी संगत शाख जोही सदाईं वाजियूं कयूं हर हवाले सां हुनखे कंहिं महिल सुघड़ बि चयो वेंदो हो हुनखे कंहिं महिल शाइरी कोन तस्लीम कयो वेंदो हो हुनखे एतिरी पोज़ीशन थी वई जो हुनखे जोही जी अदबी संगत जी शाख खां बि ख़ारिज करे छॾियो वियो ऐं हो मजबूर थी वाही पंहिंजी जो मेंबर थियो साईं अहमद ख़ान बदोश सां अहिड़े क़िस्म जी कंडीशन हुई पर साईं अहमद ख़ान बदोश मुसलसल जिदोजहद जो नालो हुयो अवामी माण्हू हुयो अवामी शाइर हुयो ऐं उहे बि माण्हू ॾिसनि था ॾिसो था अहमद ख़ान बदोश जी वरसी मल्हाइजे पई हुन ते सॼी सिंध मां दोस्त आया आहिनि हुनजा चाहींदड़ आया आहिनि हुनजा शाइर आया आहिनि असां जहिड़ा सियासी वर्कर बि हुन ते ॻाल्हाइनि पिया ऐं हुनजी जेका आहे सा हर कुझु ॻाल्हाए पियो वञे साईं अहमद ख़ान बदोश जो हिकिड़ो मूंखे पसंदि हुनजो शेर आहे त उस वक़्त जे मगरूर ख़ुदाउनि सां विड़ी पओ मगरूर जे बहरूप अदाउनि सां विड़ी पओ मदोश जे हुजनि सदा भाइर फिरेबी लिल्लाह बेखौफ़ थी भाउनि सां विड़ी पओ मदोश इन क़िस्म जी शाइरी सर्जींदड़ हुयो शाख जोही जे दोस्तनि जंहिंमें गुलाम हैदर आहे क़ादिर विस्ताणी आहे या असांजा ॿिया दोस्त आहिनि उहे महिनतूं करे हेॾी वॾी मां चवां थो त हेॾो वॾो कमु कयो आहे उन्हनि खे साराहिणु घुरिजे हा हुननि खे हुननि जी नेकी थियणु घुरिजे हा त बाबा जेको आहे उहो पर हाणे सभु कंहिंजो ख़्यालु आहे साईं अहमद ख़ान बदोश खे सदाईं ॾुखाईंदड़ असां जोही जे स्टेजनि जा असां प्रोग्रामनि जा असां शाहिद आहियूं त साईं अहमद ख़ान खे हर दफ़े ॾुखाईंदा हुआ पर जॾहिं उहो गुज़ारे वियो त हुनजी शायदि चालीहो आहे या छा उन ते उहे ई माण्हू अची महिमान थिया उहे ई माण्हू पोइ शायदि हलिया मैसेज हलिया त छा इहा अहमद ख़ान बदोश जी जीत आहे जो उहे माण्हू स्टेज ते अची वेठा आहिनि हुन ते ॻाल्हाइनि था या उहे स्टेज जा पुठियां आहिनि इहे ॿई शयूं बि उन टाइम में आहियूं पर अॼु हुन आहे हिकिड़ो साईं जानी साहिब जी वरसी ते हिकिड़ो दानेश्वर असांजो उहो ऐलान बि करे वियो त हाणे ईंदड़ जेके बि प्रोग्राम हूंदा उन्हनि में मां शामिल हूंदुमि पर अॼु उहो बि कोन्हे को त हीअ आहे साईं अहमद ख़ान बदोश सां असांजे जोही जे अदीबनि जो जेके वॾा अदीब आहिनि माना क़ादिर विस्ताणी घायल इहे नंढड़ा अदीब आहिनि असां वटि आला पाए जा जेके दानेश्वर आहिनि उहे हितां घुमनि तो बिल्कुलु साईं बदोश जो ही बैत जेको आहे जेको मरतबो मिलियो आहे सभु मोहबत जो कशिमो आहे साईं अहमद ख़ान बदोश जो मोहबत जो कशिमो आहे जेको तव्हां असांखे हिते गॾु करे विहारे पियो
साईं अहमद खान मदहोश असांजे सियासी वर्करनि जे लाइ सफ़र थिया हुयूं। STP जी लांग मार्च जे जोई खां दादू ताईं त अहमद खान मदहोश असां सां पंधु हलण लाइ तयार आहे। मादरे वतन जो जलसो थिए त साईं अहमद खान मदहोश तकलीफ़ पार्टी जे योगे मादरे वतन जे जलसे में बि उहो असां सां शरीक आहे। कामरेड हुसैन बख्शी मुस्तमानी खे गुज़ारिश कयो अचे ऐं पाण गीत कयो। साईं जो शेर आहे मरंद शुद्ध यादूं, मरंद शुद्ध अची यादूं उड़न खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं उड़न खे चुमियूं ॾींदे, ओड़न जो ई लारो कलड़न खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं ओड़न खे चुमियूं ॾींदे, ओड़न जो ई लारो कलड़न खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं। उहे गलड़ा उगंदे उगंदे रूमाल पुसी ॾींदई, उहे गलड़ा उगंदे उगंदे रूमाल पुसी ॾींदई, ही लुड़क किरी यादो ही लुड़क किरी यादो, सामन खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं ओड़न खे चुमियूं ॾींदे, जंहिं वेल ॾिठल मंदर जंहिं वेल ॾिठल मंदर ॾेरनि खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं ओड़न खे चुमियूं ॾींदे, ओड़न जो ई लारूं ओड़न जो ई लारूं कलड़न खे चुमियूं ॾींदे, मरंद शुद्ध अची यादूं ओड़न खे चुमियूं ॾींदे। महिरबानी कामरेड। हाणे मां इलाही साईं रज़ा लंगा खे गुज़ारिश कंदो अचे ऐं साईं मदहोश खे कुझु वीचार साईं रज़ा लंगा। हिन देश में दस्तूर को नालो न हुजे हा, कारान हुजे हा उजालो न हुजे हा, ही क़ौम अंधेरनि में धिका खाए हा हरदम, राशिद के हिदायत जो रिसालो न हुजे हा। जिए लतीफ़ जी सिंध। शाइरीअ जे हवाले सां अमेरिका जो बहितरीन लेखक एज़रा पाउंड, उन जो प्यारो शागिर्द कीट्स, उन चयो त शाइरी ईअं नथी थिए जीअं वण में पन फुकंदा आहिनि, उन खां बहितर आहे उहा शाइरी न कजे। यानी जेकी फितरी शाइरी थिए थी, उहा शाइरी सदियुनि ताईं पंहिंजी साथ खणंदी आहे। ऐं अहिड़े नमूने जेका शाइरी गैर फितरी हूंदी आहे, यानी ज़ोरी जेकी शाइरी कबी आहे, उहा सदियुनि ताईं साह न खणंदी आहे। अॼु 350 साल थी चुका आहिनि, भिटाई सां छो बीठो आहे? सिर्फ़ इन जे करे तो फितरी शाइर हो, गैर फितरी न। अहिड़े ई नमूने साईं अहमद खान मदहोश, उस्ताद बुखारी ऐं मेहर फ़कीर लुट, जेके हिन तरह सां वाबस्ता आहिनि, उन्हनि जे रग रग में शाइरी समायल आहे। सच पुछो त साईं अहमद खान मदहोश सां जॾहिं बि मुंहिंजी कचहरी थींदी त कॾहिं बि कचहरी साईं कंदो ई कोन, रुॻो शाइरीअ बाबति ऐं शाइरी ॿुधाईंदो। अहिड़े नमूने उस्ताद बुखारी रुॻो शाइरी ॿुधाईंदो हो ऐं मेहर फ़कीर जे रग रग में शाइरी समायल। सिंध जे अंदरि तमामु घटि शाइरनि जिन वटि अहिड़े क़िस्म जी शाइरी जेके असां अवामी शाइरी चऊं था, पर अवामीअ में बि हिननि हिकिड़ी जिदत ॾिनी। हालांकि और अहिड़ा अञा शाइर आहिनि जेके अञा वर्जाओ में फाथा पिया आहिनि। हालांकि हींअर साईं ताबिश बुखारी पढ़ी वियो, वर्जाओ बि हो, जिदत बि हुई।
अहिड़े ई नमूने उस्ताद बुखारी जी शाइरीअ में वरजाव बि आहे, जिद्दत बि आहे। साईं अहमद खान मदौद जी शाइरीअ में वरजाव बि आहे, जिद्दत बि आहे। ऐं मेहर फ़कीर लुंड जी शाइरीअ में वरजाव आहे, जिद्दत न आहे। जिन बि शाइरी पढ़ी हूंदी, इहो हिकिड़ो फ़र्क़ु आहे। शाइरी जीअं मूं चयो त फितरी, इन जे करे शाइरीअ जूं हिकिड़ियूं ॿ धाराऊं आहिनि। हिकिड़ी आहे अज़ीम शाइरी, ॿी आहे अवामी शाइरी। अज़ीम शाइरी हर दौर में ताज़ी ऐं तवानी रहंदी आहे, ईअं जीअं लतीफ़ जी शाइरी आहे। जेॾी महिल बि पढ़ो महसूस ईअं थो थिए ॼण लतीफ़ ज़िंदा आहे, असांजे साम्हूं वेठो आहे, असांजी रहबरी करे रहियो आहे, चई रहियो आहे करको वाको वस बेममद बभोर में चढ़ी डाढे धूंबरी एर कुनो जो पस दौड़ मंझा डस पवंदी हो कुनो जो, या हितां खणी हुत जिन रखियो से रसियूं साजन सूंहं सुर्त लिखाई वेझो घणो। इहे उहे सिटूं आहिनि केसी ताईं हीअ धरती रहंदी, इहे सिटूं क़ाइम ऐं दाइम रहंदियूं। इन करे इन्हनि सिटुनि ते असां अज़ीम शाइरी जे ज़िमरे में आणियूं था। उन खां अलावा बि आहे अवामी शाइरी। अजब लगुम जो ॿुधुम तो बि कंहिंसां प्यार कयो, चङो थियो जो कंहिंजो तो बि इंतज़ार कयो, लिखूं त कहिड़ी निस्क में अव्हां जो नालो लिखूं, असांखे बेवकूफ़नि में होतिरो शुमार कयो। इहा अवामी शाइरी आहे। अहमद खान मदौद जी शाइरी अवामी ऐं आम फ़हम हुई। हर माण्हू कीअं महसूस कंदो हो त ॼण मुंहिंजे अंदर जी ॻाल्हि थी रही आहे, इहा हुनजी कामयाबी हुई। ऐं उन खां अलावा साईं हिकिड़ो बा इख़लाक़, बा किरदार ऐं ज़हीन माण्हू हो। ख़ासि करे लफ़्ज़नि जी मानाउनि जे हवाले सां मूंखे ॿ माण्हू मिलिया। हिकिड़ो साईं अल्लाह नवाज़ रुकनाई ऐं ॿियो साईं हिन दर जे हवाले सां, ऐं मोरे में साईं हाफ़िज़ ख़ासकेली। इहे अहिड़ा माण्हू जॾहिं बि असां उन्हनि खां माना पुछंदा हुआसीं त महसूसु ईअं थींदो हो त हीअ ॼण घुमंदड़ फिरंदड़ लुग़ात आहिनि। इहा उन्हनि जी महिनत हुई, इहा उन्हनि जी जिद्दत हुई, इहा उन्हनि जी काविश हुई। मुंहिंजे नज़र में अहिड़ा अज़ीम इंसान कॾहिं कॾहिं पैदा थींदा आहिनि। हाँ जी, हिन प्रोग्राम जी बाक़ी कार्रवाई मां पंहिंजे दोस्त मीर निगारी खे चवंदुसि तो अचे, अॻी कार्रवाई कंदी हलां। शहरपुर नासन शाह खां आयल साथी महबूब वग़ैरह खे गुज़ारिश जी सावण जी थी मुंद सताए मन किसकाए, सावण जी थी मुंद सताए मन किसकाए, आउरलिया जे ठाकुर में थी रात गुजारा तो तारा, सावण जी थी मुंद सताए मन किसकाए, गरजे बरसे पल दिन तरसे, गरजे बरसे पल दिन तरसे, दूर पखियड़ो को गुन आहे, चंद दुलियड़ो को गुन आहे, आओ अभागी सब पल जागी, आओ अभागी सब पल जागी, नीर निखारा तो के तारा, सावण जी थी मुंद सताए मन किसकाए, लीलम दिल सां मुंहिंजे गलतां, लीलम दिल सां मुंहिंजे गलतां, चुनी वेठा कणे थो, मेरे तेरे चाव कणे थो,
आऊं उते शीशे वट बीहा आऊं उते शीशे वट बीहा बार तुम्हारा तो के जी थी मुंद पुताए पायल विरचे मोर करके पायल विरचे मोर करके रात समेटा सब कुल पहुँचा सब कुल पहुँचा सब कुल पहुँचा। मेहरबान साईं एजाज मेहमान पिता खां कहे दोस्त बची माता की भाई गुज़ारिश जॾहिं खां अखि लॻी पियो तॾहिं खां अखि लॻी न आहे जॾहिं खां चाक कई दिलि तो तॾहिं चाक थी सभ खां पहिरियों त मां सिंधियत जी संगत शाख जोई जे नूरन मेंबर ख़ासि तौर ते दायर गुलाम हैदर गुज़ारी ऐं खलील आरफ सुमर खे ऐं अहमद खान मदोस जी हीअ 6वीं वर्सी मल्हाए सॼी सिंध मां ऐं पंहिंजनि खे भेट ॾिनी आहे। रोशनीअ जा उजेड़े पखिया रोशनीअ जा उजेड़े पखिया वशतुनि पेर सिज जा फटिया रोशनीअ जा उजेड़े पखिया वशतुनि पेर सिज जा फटिया ऐं जिस्म खे दुख जा दामन विझी जिस्म खे दुख जा दामन विझी राति जा लिंग ऊंदहि ढकिया जिस्म खे दुख जा दामन विझी राति जा लिंग ऊंदहि ढकिया बाख ते खाके कंहिं अमली कंहिं भॼा आहिनि हवा जा रखिया बाख ते खाके कंहिं अमली कंहिं भॼा आहिनि हवा जा हथिया वक़्त जा ज़ख़्म दिलि जे मथां दर्द जा छांवरा थी रहिया तुंहिंजे आकाश गीतनि मंझां दीप आज़ादगीअ जा भरिया तुंहिंजे आकाश गीतनि मंझां दीप आज़ादगीअ जा भरिया रोशनीअ जा पेड़े पखिया वशतुनि पेर सिज जा फटिया लहजनि जे चपड़नि मथां चप रखां नर्म लहजनि जे चपड़नि मथां चप रखां तुंहिंजे नेरनि जे सीननि मथां चप रखां लहजनि जे चपड़नि मथां चप रखां तुंहिंजे नेरनि जे सीननि मथां चप रखां फितरती ताज़गीअ खे अखियुनि सां चुमी दिलि जे मासूम सपननि मथां चप रखां फितरती ताज़गीअ खे अखियुनि सां चुमी दिलि जे मासूम सपननि मथां चप रखां टांग जे ज़र्ब जो कर्त चीरे पियो पोइ बि चाहियां तो गर्दन मथां चप रखां टांग जे ज़र्ब जो कर्त चीरे पियो पोइ बि चाहियां तो गर्दन मथां चप रखां अज़ियतुनि जी उघाड़ी खिटीअ मां घुमी ज़िंदगानीअ जे लुड़कनि मथां चप रखां अज़ियतुनि जी उघाड़ी खिटीअ मां घुमी ज़िंदगानीअ जे लुड़कनि मथां चप रखां चाह उत्साह जो कतला वियो मां भागनि उठाहनि मथां चप रखां चाह उत्साह जो कतला वियो मां भागनि उथानि मां चप रखां मां बि तड़पी उथां मां बि पजरी पचां तुंहिंजे आकाश शहरनि मथां चप रखां नर्म लहजनि जे चपड़नि मथां चप रखां तुंहिंजे नेणनि जे सीननि मथां चप रखां महिरबानी साईं हाणे सिंधियत जी संगत शाख दादी जे सेक्रेटरी मोहतरम ज़मीर कौर जी गुज़ारिश साईं ज़मीर कौर मेहमान
सिंधी ॿोली सां इश्क कंदड़ प्यार कंदड़ सिंधी ॿोली लिखंदड़ ॻाल्हाईंदड़ ऐं पढ़ंदड़ सिंधी भाइरूं अस्सलाम वालेकुम हुकूमत। अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी त हुन पंहिंजी ज़बान खे पाणी ॾिनो ऐं इहा ई आउं गुज़ारिश कंदुसि सभिनी अदीबनि खे जेके बि सिंधी अदब जी संगत सां लाॻापियल आहे त उहे पंहिंजी पंहिंजी शाखा ते घटि में घटि पंहिंजे शहर जे पंहिंजे इलाइक़े जे पंहिंजे हद जे उन्हनि माण्हुनि खे यादि कनि जिनजो असांजे मथां कर्ज़ु आहे। अॼु उहो कर्ज़ु मस्जिदी सूरत में शाख ॾाठो आहे जोई जी शाख उन शाख खे शाबत लख वाधायूं। ऐं जॾहिं मदहोश जो ज़िक्र थो थिए त मूंखे टे अहमद यादि था अचनि। अहमद मल्हा जे क़ुर जो तर्जुमो कयो, अहमद शाह बुखारी उस्ताद बुखारी थी वियो, वरी अहमद खान मदहोश थी वियो, बस टे अहमद। हाणे अहमद जो ज़िक्र ईंदो त हुते त वाह वाह हूंदी, हुते ज़िक्र हूंदो, हुते ॼाण हूंदी, इल्मु हूंदो, अकुल हूंदो, शऊर हूंदो। उन शऊर ते उन अकुल ते उन इल्म ते रज़ा लंगा ॾाढो बानाइते अंदाज़ सां ॻाल्हायो आहे। ऐं असांजो बहितरीन सिंधी अदबी संगत जो झांको ई किरदारु ऐं असांजो आज़ाद अनवर कादर साहब हिते मौजूदु आहे। मुंहिंजी ख़्वाहिश आहे त असांजे नवाज़ खान ज़ोर खे ऐं आज़ाद अनवर कादरे खे मां ॿुधां छाकाणि त मां बेसिकली शाइर न आहियां, पर सिंधी अदबी संगत जो सेक्रेटरी थी ऐं इन अंदाज़ सां त घटि में घटि मुंहिंजी कोशिशि सां मुंहिंजी महिनत सां जेकॾहिं मुंहिंजे टाइम ॾियण सां कंहिं अदीब जी सालगिरह का वरिती हुनजी का रिहाइश कजे त मूंखे ख़ुशी थींदी। ऐं जेकॾहिं मूं जहिड़ा कारकुन ॿिया बि आहिनि ऐं हू भली शाइर न बि हुजनि, जेकॾहिं अदीब न बि हुजनि, पर जेकॾहिं हू सुठा वर्कर आहिनि त ख़ुदा अॻिते अचनि जीअं पंहिंजे वीचारनि वर्कनि खे असीं यादि करे सघूं। सभिनी जी महिरबानी। साथ सलामत दिल सलामत। महिरबानी। हाणे ॿिए जा महिमान साईं अहमद खान मदहोश जे सरजन शाइर ऐं खलीलार सुबुह ते गुज़ारिश कंदी साईं खलीलार बाबा संजय पंजाब जी बाबा दुश्मन शाद न घुरिजे, बेदाग जी दाग हुदाग न घुरिजे, मदहोश कदरदान जी कोडी जी भली आहे, मैदान खां जन्नत हिसाब न घुरिजे। पहिरीं ॻाल्हि त आउं सिंधी संगत जो इहो फ़र्क़ु आहे मूंखां गॾिजी मेल वॼायो ऐं मूंखे हिन में का रिक्वेस्ट कई त असांखे प्रोग्राम ॾियो। असां सहकार कयो, असांजो हाल हिन आहे वक़्तु त हुकुम जो हाल आहे माण्हू सां गॾिजी ऐं 4 सालनि खां पोइ हिकिड़ी ॻाल्हि पधरी थी त जेके मुखालिफ़ हुआ उहे ॾिबान असीं पीढ़ी ताईं एतिरी मुखियाती हुजे त असांजो ॾाढो जलाल खां खे खपे। एक तरह के मज़ाक लॻे थो फ़क़ीर माण्हू ऐं सुभरनि जो शहंशाह या बादशाह। उन खां पोइ हुनजे औलाद में 2 नंबर ते अदब दोस्त माण्हू पैदा थियो जंहिंजो नालो हुननि रखियो। गुरबत जे ध्यान में बि उहो आलम वॾो हो। मुंहिंजे घर में हूंदी हा कोन्हे वो जे नकाशे में लॻो थो पियो दिमाग़ जा पुठनि ते लॻो खणबो हुनखे पुठि सम्झा सामान जा हिनजे घरां सामान जा थिया वरिता हिकिड़ी खटोली हुन में हिकिड़ो हंधो 2-4 रंग लॻा ऐं 4 किताबनि जा मुंहिंजे घर में पिया। उन खां पोइ असांजो ॾाढो साईं हाजी फ़क़ीर हाजी ख़ान पर अलाह साईं सारा में हंधि कंदो हो, नात नबी साईं कंदो हो ऐं ख़ुशबू माण्हू हुयो। असांजे अहमद फ़राज़
जोर उन नाद खां कोन कंदा, उन भेड़ खे मचाइण जे लाइ उन्हनि खे शुगर करण वारो चवंदा, शुगरी पोइ हाजी फ़कीर शुगरीअ जो नालो मशहूरु थी वियो। या महमूद लश्कर हिकु शाह में जेकी दरगाह करे सघे थो, उहो दादा साईं जो पद मुख्तार हूंदो हुयो। दादा साईं ते टपा जो कमु कंदो हुयो ऐं वाणनि जो दौर हो। जॾहिं वाणा नंढा थिए त खोड़ हुनजा दोस्त जो ख़त पत्र हुनखे ॾींदो, हुनखां सुठी दोस्ती हुन मिल्कियतुनि जी हुनखे आस कई, जेका तव्हां ॾिसो था छापिरो हाणे वॾो शॉपिंग सेंटर आहे, इन जेको मालिक हो डबलदार, हुन पंहिंजे हाणे खां अॻिते नमूने साईं तूं वटि तोखे लिखी ॾियां था वञे था ऐं ॿिया साल मिल्कियत वारा आहिनि त मिल्कियत रखायूं। पछाड़ी आख़िरी में जॾहिं राति जो रधनि गॾु भला दोस्ती लिखी ॾियईं, वञी मौज करे असां कोन वठंदासीं। बाबा साईं जो दोस्त बाबा साईं शाइरी में वधीक थी वियो, हमदनाथ खां अॻिते जेके ॿियूं असांजो शाइरी जी सिंफ़ो लॻाई कई ऐं पंहिंजो मकान हासिलु कयो। पर हुनजी दोस्ती जो दाइरो ॾिसो उहो असांजो बुज़ुर्ग आहे काशे जो मस्तु केयर छा उन सां कंदा आहिनि हुनजी दोस्ती में। हिते साईं नज़र अली शाह लॻाई भाषा आयो जंहिंजा महिना बि लॻनि था, उन्हनि सां दोस्त सां मुहबत ऐं ख़ुशूसी जी ॻाल्हि रिवायत रही त ॾियनि कान जीअं तव्हांजे ॾियण बजाए जेको तव्हांखे हेड़ा वणो आहे रहाए ॿियनि जे लाइ जीओ, ॿियनि खे मदद कयो, ॿियनि खे कमु अचो, कंहिंखे ॾुखायो न, ॿियो को दुख जे हुनखे बर्दाश्त करे सब्र कयो। इहो असांजे वॾनि जो उहो दिलि बि पहिरियों ई ताक़ी वॾा खे असांजे बाबा साईं तयारी वरी असांजी चलती अॼु जी ताईं उन राह जा उन फ़क़ीर पंहिंजा मुसाफ़िर आहियूं। अदा कयां थो हाणे घणो टाइम न थो वठां, इसलिए आहिनि बि ॻाल्हायूं, असां सभु इहो चाहियूं था त असां पंहिंजे ॿिन्ही सूफ़े फनकारनि खे ॿुधूं लॻो शाइरी वठूं तव्हां सभिनी जी। हाणे गुज़ारिश कंदुसि भॻवान शाह जो ऐं ज़िले राब्ता सेक्रेटरी मोहतरम गुलाम अदर घायल दिगारी थे मोहतरम गुलाम अदर घायल दिगारी मोहब्बत पाए नमूने रहंदा हुया जिन पंहिंजो सरापन आंतो अॻियायो स्टेज ते वेठल ऐं पिंडाल में वेठल दोस्तो जीअं सिंधी ॿोली मौजूद अस्सलाम याद मदद साईं काफ़ी दोस्तनि साईं अहमद ख़ान मदोस ते ॻाल्हायो आहे। मां घणो न ॻाल्हाईंदुसि पर मां एतिरो ज़रूरु चवंदुसि असां वटि इहा माजरा ज़रूरु आहे जेकॾहिं लोअर क्लास जो कंहिं बि जॻह ते मथे अचे थो अपर क्लास जा माण्हू उन खां फाइकाट नफ़रत जो इज़हार ज़रूरु कंदा। इहो मां दावा सां चवां थो। मां हिकिड़ी साईं जी चोसी थो पढ़ी पंहिंजी जाइ वठंदुसि त आशिक़नि जे सिर ते पथरनि जी बारिश मदो जो शेर आहे त आशिक़नि जे सिर ते पथरनि जी बारिश थी लॻे ईअं ॼणा गुलनि जी बारिश। छा कंदा उन्हनि खे दोस्तो मुखालिफ़, छा कंदा उन्हनि खे दोस्तो मुखालिफ़ जिन मथां वसे थी रहमतनि जी बारिश। साईं जो ॿियो शेर मूंखे इहा वेठे वेठे यादि आयो त हासिद जो वठी रूप न तनक़ीद कंदो कर, हासिद जो वठी रूप न तनक़ीद कंदो कर, जे पाण अधी बात अधी बन जो अदब कर। ऐं शारती जो मूंखे शेर यादि अची वियो, मूं वटि कयो अला खर अचियनि मदी जंहिंजे मन में असां हाणे पिरनि जूं उमेदूं पसंदि तंहिं पोइ मरनि तॾहिं सूरे। हाणे मां गुज़ारिश कंदुसि पंहिंजो सुठो दोस्त सुठो शाइर आहे, सुठो मुक़ररु आहे, जेको मर्कज़ी जो मर्कज़ी अॻवान रहियो आहे ऐं महिमान साहिब साईं आज़ाद अनवर कांडो। पोइ जॾहिं दोस्त लॾे वेंदो आहे, पोइ जॾहिं दोस्त लॾे वेंदो आहे, होश थी हेठि मथे वेंदो आहे, ख़ाली महफ़िल ते करे वेंदो आहे, ख़ाली महफ़िल ते करे वेंदो आहे, हौसला जन त थके वेंदो आहे। अहिड़े ई हिकिड़े असांजे मौसम
सिंध जे सदायात शाइर एॾो त शाइर पंहिंजी तकलीफ़ुनि जे करे सदाईं ज़िंदा रहनि था। साईं मदोश पंहिंजे दौर जो, पंहिंजी पीढ़ीअ जो ऐं असां वारे दौर जो सिंध जो नाम्यारो अवामी शाइर हुयो। मदोश साहिब जंहिं दौर में लिखणु शुरू कयो उन दौर में सिंधी अदब में ॿ धाराऊं हुयूं लिखण वारनि में। हिकिड़ा हक़ीक़तन शाइर हुया ऐं ॿिया जमियत शुरा जे प्लेटफॉर्म तां सरगर्म शाइर अदीब हुआ। हुननि जो पंहिंजो हिकिड़ो डिक्शन हुयो ऐं जदीद शाइरनि जो पंहिंजो अंदाज़ हुयो। पोइ अॻिते हली मदोश साहिब जी जीअं पुराणी शाइरी आहे उहा जमियत शुरा जे प्लेटफॉर्म तां हुनजी तरबियत थी। खोड़ सारा सिंध में शाइर आहिनि, साईं इसहाक़ राई, अली मोहम्मद मजरू, ख़ुदि तनवीर अब्बासी साहब। तनवीर अब्बासी साहब जमियत शुरा में तमामु घणो सरगर्म रहिया। गुलाम मोहम्मद गिरामी या ख़ुदि उस्ताद जी जेका अवाइली शाइरी आहे वक़्त सां गॾोगॾु उन्हनि शाइरनि किशनचंद बेवत, शेख हयात ऐं जन जीअं जदीद शाइरी जी बुनियादु रखियो। ऐं ही जेके असांजा बुज़ुर्ग हुया उन्हनि जमियत शुरा सां गॾोगॾु जॾहिं सिंधियत जी संगत क़ाइमु थी त उनजे प्लेटफॉर्म ते आया ऐं संगत जे गॾिजाणियुनि में शरीक थिया। त हुननि जी तकलीफ़ में क़दामत सां गॾोगॾु जिदत पाई। ऐं पोइ मदोश साहिब जी जेका पोएं दौर जी शाइरी आहे उनजो हिकिड़ो पंहिंजो ख़ूबसूरत अंदाज़, नओं डिक्शन, तमामी अंदाज़ हुन अख़्तियार कयो। ऐं मदोश सॼी सिंध में बि छा जिते बि सिंधी ॿोली ॻाल्हाईंदड़ आहिनि उन्हनि मथां छांइजी वियो। ऐं उहो ईअं न हो त अजाई का वाह वाह हुई, इहो हुनजी तकलीफ़ जो जोर हुयो। हुनजी तकलीफ़ में उहा सद हुई जंहिंखे फनका मिली। ऐं मदोश साहिब जी शाइरीअ खे जॾहिं तव्हां हुनखे पढ़ो मूंखां तो दिलि जूं ॻाल्हियूं, नज़र में नज़र बंदि या हुनजो ॿियो जेको टियों शेरी मजमूओ आयो त तव्हांखे हुन शाइरी पढ़ंदे पढ़ंदे इहो ज़रूरु महसूसु थींदो त शुरूआती हुनजी शाइरी या पोएं दौर जी जेका शाइरी आहे हुनजी त क़दीम जदीद तो हसीन इंतिज़ाज हुन में तव्हांखे नज़र ईंदो। माण्हू अचनि था तकलीफ़ूं कनि था, ख़बर नथी पए उन्हनि खे त हू ॻाल्हाइनि छा था। कंहिं साहिब चयो त मदोश साहिब त सिंधियत जी संगत जो मुखालिफ़ हुयो। हाणे जंहिं माण्हूअ खे इहा ख़बर कोन्हे मां सम्झां थो हू हुन दौर में मतिलबु जाओ ई न हुजे। मदोश साहिब जंहिं दौर में सिंधियत जी संगत जोईअ जो मेंबर हुयो पोइ इख़्तिलाफ़ थींदा आहिनि ऐं जोई वारे माण्हुनि में वरी थोरो त शायदि हिन दौर में सवाई थी। पोइ हुन दौर में मदोश साहिब जी मेंबरशिप ख़तमु थी जोईअ मां। मुख़्तियार मलिक साहिब सेक्रेटरी जनरल हुयो। पोइ वाही गांधी जे दोस्तनि हिकिड़ो ख़्यालु ॾेखारियो त असां हिकिड़ी शांति क़ाइमु कयूं था। ऐं हक़ीक़त इहा आहे त आयल हुन दौर जो शाइद आहे त मदोश साहिब जी करे ई वाही गांधी शाख जो बुनियादु कयो ऐं मदोश साहिब जे करे ई हुनखे मुख़्तियार मलिक सेक्रेटरी जनरल हो। ऐं मदोश साहिब सां असांजी हिकिड़ी विझराए पई, हुनखे पको अलाह मिलियो। ऐं मदोश साहिब जी करे छो त हुन हिकिड़ा ॿ चारि दोस्त मुतारिफ़ कराया, लाशारी हुयो ऐं गायल, ऐं उहे उन ई शाख मां आया। पोइ जोईअ में आयल मेंबरशिप वरिती त उहे रास्ता सेक्रेटरी हिन खां अॻु पेंजर में थियो ऐं हिन दौर में घायल आहे। शमन लाशारी हिन खां अॻु हुयो।
मधुर साहब पंहिंजी तकलीफ़ुनि में बि हुनजो इज़हार कयो। हू अहिड़ो शाइर हुयो जंहिंमें उन दौर खे महसूसु कयो त पंहिंजे दौर जा जेके मुंहिंजे शहर जा माण्हू आहिनि उन्हनि जा रहिया हिकिड़े ख़ुददार शाइर, हिकिड़े तमामी शाइर जंहिंखे सॼे देह में मनता मिले, उनजे शहर जा ॿ चारि माण्हू जेके आहिनि उन खां हरू भरू ख़्वाहिश करणु त पोइ हुन चयो त ज़माने मटाइण जी कोशिशि कई पर बका ताईं रस्तो गुहारे छॾियो अथमि, या मदोश जे ॻाल्हियुनि खे सम्झी न सघियो कोई, आहुन ऐं दाहुन खे सम्झी न सघियो कोई। त इहे कुझु शाइर जेके आहिनि इशारा ॾींदा हिन माण्हुनि ॾांहुं। इहे सभु भला गॾिजी माण्हू मदोश साहब खे छा करे सघिया, न हुनजे नाले खे मिटाए सघिया। हुननि वटि पाण त जेकॾहिं को अहिड़ो मदोश साहब जहिड़ो जौहर हुजे हा त हू हुनजे मुक़ाबले में बि अची थी सघिया, पर पाण में हुननि में उहा तकलीफ़ थी सघे हुई कोन। तंहिंजे करे हुननि खे सिर्फ़ु इहो ई कमु खपे पियो त हू मदोश साहब जी मुखालफ़त ई बरक़रार रखनि ऐं उन में ई हू सम्झनि पिया त असांजी त शोहरत हुई। मदोश साहब जी त ज़िंदगीअ में न को हुनखे फ़र्क़ु पियो, न को हुनजे मुड़ुस घणा हुनखे फ़र्क़ु पवंदो। अॼु जॾहिं असां मदोश साहब खे यादि कयूं था त हुनजी तकलीफ़ी कोरे ते हुनखे दाद ॾियूं था। पूरी अर्ध सदीअ हिकिड़ो माण्हू शाइर तां घणा ॿुधा हूंदा ऐं शाइर स्टेजुनि ते ॻाल्हियूं कंदे तमामु सुहिणा लॻंदा, तमामु ख़ूबसूरत ॻाल्हियूं कंदा, पर अमली ज़िंदगीअ में तव्हांखे उहो कुझु ॿिया नज़र ईंदा। मदोश साहब खे तव्हां ॾिसंदव हू पंहिंजी अमली ज़िंदगीअ में ईअं हो जीअं हू स्टेजुनि ते अची ॻाल्हि कंदो। शाइर तव्हांखे स्टेजुनि ते अची चवंदा बाबा पंहिंजो नियाणियूं पढ़ायो, हीअं कयो हीअं कयो, पर पाण उन में अमल जे मैदान में पहुचे हूंदा। मदोश साहब उन दौर में पंहिंजी नियाणियुनि खे पढ़ायो, ख़ुदनि सां गॾोगॾु पंहिंजी नियाणियुनि खे पढ़ायो, जंहिं दौर में तइलीम नियाणियुनि जे लाइ जोईअ जहिड़े शहर में तमामु वॾो गैप हुई। ऐं हुन जेके इहे चवनि था न माण्हू त तब्दीली ऐं जेके इहे कामरेड जोईअ जा ख़ासि तौर वॾे वास्ते इहे ॻाल्हियूं कनि था, उहे शायदि इन अमल में अञा पोइते रहिया हुजनि, मदोश साहब उन में अॻिते रहियो हूंदो ऐं हुन तब्दीली जे बीच जोईअ में मदोश साहब रखियो। उस्ताद जेको कादर उस्ताद हो, मिसाली उस्ताद हो, जेकॾहिं उस्तादनि जी तंज़ीम जो अॻुवाणो तॾहिं बि उहो मिसाली अॻुवाणो जंहिंजी सिंध में अॼु बि हाक आहे। हुन सॼी उमिरि प्यारु विरायो, फंक्शन में प्रोग्रामनि में मिसकिनी हाल हूंदे हर हंधि अचनि। मदोश साहब उस्ताद बुखारीअ खां पोइ साईं साक राई, नातन फ़कीर, आसिर नातन शाही, वफ़ा नातन शाही खां पोइ जेकॾहिं तव्हां मदोश साहब खे हू हमसर हो हिननि सभिनी शाइर, पर उन खां ॾिसो त संदनि वफ़ात खां पोइ मदोश साहब में असांजो दादू ज़िले जो हिकिड़ो अहिड़ो सीनियर शाइर हुयो जेको दादू ज़िले जी नुमाइंदगी कंदो ऐं ईअं चए त दादू ज़िले जो अदबी सफ़ीर हो जेको मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में शरीक थींदो हो। हिकिड़ो वॾो शाइर हुयो ऐं अॼु ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त हुनजा शेरी मजमूआ छपजणु खपनि ऐं तव्हां असां हुन में गुज़ार था कयूं। जॾहिं सिंध में सिंधी अदबी बोर्ड सफ़ाफ़त जा इदारा आहिनि त उन्हनि खे हिन पासे ध्यानु ॾियणु खपे। माण्हू ॻाल्हियूं अजीब था कनि, मिसाल तौरु जेकॾहिं केरु चवे थो त साईं फलाणी संगत जेका आहे उहा तव्हां इमदाद थी वठे, पोइ उन साहबनि खे इहो करणु खपे त गिरफ़्तार थियल ऐं गुल साहब जे दौर में तस्वीर बगीचे खां पैसा वरिता विया त इहो टोलो उन छो ख़ामोश हुन मर्कज़ी क़यादत खे रोकियो वञे हा। वसीला इहे जेके बि पैसा जेके आहिनि उहे असांजी अमानत आहिनि। सकाफ़त खाते वटि जेकॾहिं आहिनि त उहे फंड तव्हां असांजे इदारनि जी अमानत आहिनि। असां छाजे लाइ था वठूं, वठूं छाजे लाइ? हिन प्रोग्राम ते केतिरो ख़र्चु ईंदो हूंदो? त इहे सभु दोस्त जेके आहिनि हिते इहा सभिनी इंतज़ारु कयो हुनजो त जोईअ जा दोस्त पंहिंजे हरावणा ख़र्च कनि था। छा हिकिड़े तकलीफ़कार जे सिर्फ़ु ख़ानदान ते कर्ज़ु हुजणु खपे त हू हुनजी वस्ती ऐं सालगिरह जा इंतज़ाम कनि। असां तव्हां ते कर्ज़ु नथो हुजे,
जॾहिं संगत जहिड़ा इदारा माज़ी में पंहिंजे मौसमनि ते पंहिंजे अदीबनि शाइरनि खे यादि नथा कनि। अॼु ॾिसो जोईअ में अकबर जिस्तानी जहिड़ो ठाराणे अदब जो हिकिड़ो वॾो नालो केतिरनि माण्हुनि खे यादि आहे। राति में जॾहिं तव्हां असां पंहिंजे तकलीफ़ारनि खे ईअं ॾेखारींदासीं उहे आहिस्ते आहिस्ते माण्हुनि खां विसरंदा वेंदा। इहो वॾो अलमियो आहे त उस्ताद बुखारी जी वरिती मुंहिंजो ख़ानदान घुमल आहे। सरकारी इदारा फटाफट खाधो या ॿिया इदारा न छो फाल न आहे। असांखे थोरे जे हिसाब वारी ॻाल्हि वांगुरु त हिकिड़ो किरदारु अदा करणु खपे ऐं जिते जिते सिंधी अदबी संगत जा यूनिट आहिनि उहे पंहिंजे अदीबनि शाइरनि जी वरसी ऐं सालगिरह जा प्रोग्राम मुनक़िद कनि। छो त संगत जो फर्ज़ु हुजे थो। अॼु जॾहिं साईं अमन ख़ान मदोश साहिब खे असां यादि कयो आहे, संगत जो ई यादि कयो आहे, त इहो ॼण त असां पंहिंजो हिकिड़ो फर्ज़ु अदा कयो आहे ऐं हिकिड़ो नंढिड़ो कर्ज़ु अदा कयो आहे। अञा असां वधीक कर्ज़ी आहियूं जेसिताईं मदोश साहिब जी शाइरी जा समूरा मजमूआ नथा कढजनि, इहो कर्ज़ु हुनजो असां तव्हांखे ॾिए थो। मखदूम तालबुल मौला साईं अमन ख़ान मदोश जी हयाती में हिकिड़ो शेर लिखियो हो ऐं ख़ूबसूरत लफ़्ज़नि में हुन भेटा पेश कई। शाइर शीरी बयां मदोश आहे ऐं बहारे गुलिस्तां मदोश आहे, तो करे इल्म अदब जूं ख़िदमतूं दोस्तनि में जाॻा मदोश आहे। हिकिड़े वॾे शाइर जो पंहिंजे हिकिड़े शाइर खे इहो हिकिड़ो ज़बरदस्त ट्रिब्यूट हो जेको हुनजी हयाती में हुनखे ॾिनो। तव्हांजी महिरबानी। हाणे गुज़ारिश अॼु जे सदर मिसल जे सदर मुबरक अॻवान ख़ूबसूरत शाइर नवाज़ खान गौर खे स्टेज में साईं नवाज़ खान गौर जॾहिं सिंध ते सुरमई राति में जॾहिं सिंध ते सुरमई राति में खसे निंड नेणा असांजी गजन इन ते असांजी खुदाई इन ते असांजी खुदाई उहे छाब शेख या दरहमान या सिंध काबो बकाशी बा या सिंध काबो बकाशी बा फिरदौस बहतर में बाजे अदन न्याय एहतराम लाइ दोस्तो ऐं साम्हूं रखियल ॿाहिरो जीअं सिंध। अॼु राजा दार जी वक्शी जो ॾींहुं आहे। हैरत अंगेज़ हिकु जहिड़ा इहा आहे, हैरत अंगेज़ छा थींदो आहे तो अमन ख़ान मदोश जी वक्शी जो ॾींहुं ऐं उहो जोई जहिड़े शहर जोई जंहिंजी हिकिड़ी सुञाणप अमन ख़ान मदोश आहे। जोई जेका ख़ुदि काछे जी सुञाणप जेको काछे जो दरवाज़ो जीअं बम्बई गेटवे इंडिया सॾिबी आहे ईअं जोई जेको आहे काछे जो दरवाज़ो सॾिबो आहे। ऐं उहा जोई जंहिंजो नालो जोई चावला ते जोई चावला जे चयो त सिंध जी आहियां ऐं मुंहिंजो नालो सिंध जी का कुटी आहे को मुद्दो आहे जंहिंजो नालो जोई आहे उन जे करे मुंहिंजो नालो रखियो। ऐं सम्झां थो इहे हिकु ॼणा आहियूं जेकॾहिं सभई जॾहिं गणजनि थियूं ऐं उन्हनि में अहमद ख़ान मदोश खे यादि थो कजे त ॻाल्हि जेका आहे असांखे वज़न खाई थी। अहमद ख़ान मदोश जी शख़्सियत जा निराला पासा साम्हूं आया। हिकिड़ी वॾी पार्टी जी आहे मजबूरी थी वञे थो आहे त अहमद ख़ान असांजो मेंबर शाइर कॾहिं कॾहिं पार्टियुनि खां बि मथां थींदा। पार्टियूं शाइरनि जी अज़मतियूं ज़रियो कोन हुजनि पर शाइर कॾहिं कॾहिं पार्टियुनि जी अज़मतनि जो ज़रियो थी पवंदा। वॾा सवेरे जी हवाले पे ॾिनो फैज़ो निरोधा जो फैज़ो निरोधा उहो शाइर हो जेको चिली में सदायत जो उम्मीदवार हो ऐं उहो बि आलंदी जे साम्हूं ऐं उहो आलंदी जेके आलमी साम्राज्य जे तुर्त ते उनखे क़तल करायो। उनजी जमहूरी हुकूमत जो तब्को हूंदो करे उनखे क़तल करायो ऐं जॾहिं जो तब्को थियो तॾहिं फौज जे ख़िलाफ़ चिली जी फौज जे ख़िलाफ़ विरंदे विरंदे जेको सो
आलनि जी मारिजी वियो ऐं हिनखे वञी नज़रबंदि कयो अस्पताल में दाख़िल हो पंहिंजी आत्म कहाणी जेका लिखी पियो आहे ख़तमु थी वियो हू मुंहिंजो दरवाज़ो खड़काए मुरोदापुर खे हू मुंहिंजो दरवाज़ो था खड़काइण लॻे थो त अंत जेको आहे वेझो अची वियो ॿुधाणी वेझी अची ऐं उहो आलनि जी जॾहिं सदारती उमेदवार पर जॾहिं लखे माण्हुनि जे जलसनि खे ख़िताब कयो त आख़िर में हुन खां फरमाइश थींदी पंहिंजी शाइरी ॿुधाईंदी ऐं आउं सम्झां थो अहमद खान बदोश जी अज़मत जेका आहे उहा आहे सिंध जो शाइर माण्हू जॾहिं पंहिंजे वतन जे दुखनि जी ॻाल्हि कंदो आहे जॾहिं पंहिंजे आवाम जे दुखनि जी ॻाल्हि कंदो आहे तॾहिं हुनजी शाइरी जेका आहे नई ऐं नकोरी शइ थी पवंदी आहे उहा जेका आहे लफ़्ज़ ऐं बिछियूं जेके बातूं जेतोणीकि करे करे आउं रज़ा वांगुरु शाइरी खे विराईंदो आहे या जी आज़ाद कयो हिकिड़ी शाइरी अदीम शाइरी थींदी आहे ॿी अवामी शाइरी थींदी आहे ऐं चवंदो हिकिड़ा शाइर अदीम शाइर थींदा आहिनि वॾा शाइर थींदा आहिनि सुठा शाइर पर उन विरासत खे विकिणे हिकिड़े पासे रखी छॾिजे शाइर ऐं शाइर छा थींदो आहे क़ुरान में आहे त पैगंबर तोखे चवनि था तूं शाइर आहे छो त शाइर न आहे माना शाइरी पैगंबर ते दर्जे जी शइ उन खां घटि न आहे शाइरी जेका आहे असांजी हयात लिखियल जेकॾहिं पैगंबरी सिले ते चढ़ण खां सवाइ कान ऐं आउं सम्झां थो त हर शाइर ज़िंदगी में केतिरा ई भेरा सिले ते चढ़ंदो इन जे करे जो जिते दुश्मननि जे रवैये जो शिकार थींदो जो दोस्तनि जे बदतरीन रवैये जो शिकार तंहिंजे करे उहे शयूं जेके ॼाणे चङी ईंदियूं ये शेर लिखियो दिल जे काबे में हर दर्द हिजरे हसो दिल जे काबे में हर दर्द हिजरे हसो हर कोई पंहिंजो कद चुने माण्हू जो जेतिरो ज़र्फ़ आहे माण्हू जो रवैयो उन जी वकास इख़्तिलाफ़ जेको आहे ऐं सहमत ऐं आज़ाद अनवर सां इख़्तिलाफ़ हली शइ इख़्तिलाफ़ ऐं तनक़ीद उहे शयूं जेके क़ौमनि खे तरक़ी जी राह ते रखी पर जेकर इख़्तिलाफ़ महज़ के हक़ीर मक़सद जे लाइ हुजे लेकिन वो महज़ मुखालफ़त जे लाइ हुजे उहा मुखालफ़त जेका आहे असांखे फ़क़ीर ज़हन जो पहिरियों फ़क़ीर पहिरियों जो जेको सो ज़हनी फ़क़ीर जो वस्तो आहे जंहिंमें वज़न परे थींदो आहे जॾहिं तव्हां रद अमल जवाबु सिधो ख़राबु जेकर ज़िक्री न कजे त ॻाल्हि जे करे इहा दुरुस्त ॻाल्हि आहे त हिननि ॻाल्हियुनि जे बजाए त असांखे उन्हनि मामलनि ते ॻाल्हाइणु खपे असांखे उन्हनि वस्तुनि ते उन्हनि गुणनि ते शाइरी जे उन्हनि ख़ूबसूरतियुनि ते ॻाल्हाइणु खपे जेके अहमद खान बदोश या ॿिया शाइर तकलीफ़ करे ऐं शाइरी हर दौर जी शाइरी हूंदी आहे उहा अवामी हुजे या अज़ीम शाइरी बिगाड़ी जॾहिं साधन लफ़्ज़नि में शाइरी छो न कई हुजे पर काठे में बरसाति पवंदी तुंहिंजी शाइरी फिराईंदी शाइरी माण्हुनि खे यादि थी ॻाल्हि जॾहिं को आशिक़ पंहिंजे महबूब जे मदद में जलवे जो शिकार थींदो तुंहिंजे अहमद खान बदोश जो शहर की यादि कोन ईंदी तंहिंखे ॾिजे त बेशक सीनो सिधो करे तंहिंखे ॾिजे त बेशक सीनो सिधो करे जंहिंजे नज़र जे तीर में कोई असर लेकिन नज़र जे तीर में असर हूंदो त माण्हू घायल छो न थी घायल निगारी जी दिलि खे चोट छो न लॻे ज़मीन जे मुछनि में फड़फड़ाहट छो पैदा कान थी बिल्कुलु थींदी जे करे हुस्न में उहा ताक़त जले में उहा ताक़त माण्हू जो सॼो वजूद जेको हथी उन में लज़त पैदा थी अहमद खान बदोश जी शाइरी जेका ख़ूबसूरत शाइरी आहे बहितरीन शाइरी आहे उहा माण्हू जे दिलि जे धड़कननि जी शाइरी ऐं सिंध जी मिटी जो सिंध जे माण्हुनि जे दिलनि जे अहसास जो असर आहे जो सिंध जे अंदरि जेका बि शाइरी पैदा थिए थी जेको बि शाइर पोइ जॾहिं लिखे थो कंहिं न कंहिं सिटियूं जेके माण्हू जे मन में तेज़ थी ईअं जी हलीम बाग़ी लिखियो किरणो धन जे झगड़े में वसीम आका जी शाइरी हुजे ताबिश जी शाइरी हुजे या मंज़ूर जी शाइरी हुजे हिन तव्हांखे कान था अहिड़ी बि ईंदी जेका तव्हांजो दिलि जे अंदरां लही थी ऐं हयात लिखो हयात तमामु अनापरस्त शाइर हिकिड़े शाइर खे अनापरस्त हुजण ई घुरिजे जेकॾहिं शाइर में अना नार शाइर न
हाँ ये अलग अलग तो मुझे अनाज कटे किते मेण वांदर तो अयाज पंहिंजे अनाज जे हवाले सां पंहिंजे तारीख़ी अज़मतनि जे हवाले सां हमेशह परेशान ख़ासि कुझु वहाँ पे क्या है तो तेरा तारीख में याद आल काम लिखी मुझे सिद्ध की लिखे तारीख में याद आल सो हमें लिखो है देखे दे वो बसो सिद्धों के शायर को बसो सिद्धों बसो गजल बना बसो नज़म बना ऐसे करे उनको बसो सिद्धों के शायर जो बसो भी हली क्यों न तो अजीम शायर की शायरी की सच जगह का दिन सजन का बोलते हैं केड़ा भी बेहतरीन तस्वीर में बयान किए मुस्तक़बिल माजी जो शायर समझा तो हर शायर की जेका कथ है उहा तारीख़ जे बनावट में जे करे जोई जा जेके शायर आहिनि अमन खां बलोच का वठी जानिब थो सघनि उन्हनि जी शायरी जी कथ मुस्तक़बिल ऐं समझा तो एतिरियूं सिटियूं घटनि 200 सिटनि खां वधीक सिटियूं अमन खां बलोच तारीख़ में अॼु जी अज़मतनि जो हामिल महिरबानी साईं नवाज़ खान गौर साहब हाणे मकालनि में मुशाइरे जी निशस्त पंहिंजी हुजणी ते पहुती सामिन शाइरनि अदीबनि ऐं नामेवारनि कहाणीकारनि जा जेके ख़्याल हुआ वीचार हुआ शाइरी हुई उहा असां अवांजी पहुचाईसीं। असांखे उमेदु आहे त रुगो जोही वारा न पर पूरी सिंध ऐं सिंध जा हुआ जेके सॼी दुनिया में जिते बि रहनि पिया उन्हनि खे बि यादि हूंदो त साईं अहमद ख़ान मदहोश जी जेका शाइरी आहे उहा कंहिं दौर जी तमामु वॾे किलेबर वारी वॾे पाए वारी हिकु अहिड़ी शाइरी आहे जेका अॼु ताईं खेनि यादि रहंदी। जाफ़र मेमुण खे हैदराबाद मां इजाज़त ॾींदा। अल्लाह भाई अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन